ज्वजलपा सकसितं। थौं नेपाल संवत् 1144 दँ, सिल्लाथ्व चतुर्दशी, सन् 2024 मार्च 24 तारिख आइतबार। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन पाखें न्ह्यब्वये वयाच्वंगु थ्व न्हियान्हिथंया प्रसारण WDB अर्थात् WNO daily broadcast थुगु खँल्हाबल्हा ज्याझ्वलय् सकल स्वकुमि मय्जु भाजु मय्जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि नरेश शाक्यपाखें लसकुस यानाच्वना। थौं होली, सकसितं होलीया लसताय् यक्व यक्व भिन्तुना दु, झी वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन पाखें। WDB खँल्हाबल्हा ज्याझ्वः छिकपिन्सं नेपाःया कथं बहनिसिया 9 ताः इलय् WNO यागु फेसबुक पेजय् व जुमय् लाइभ स्वयादी फइ। अले छिकपिं जुमय् यदि स्वात धाःसा, स्वनादिल धाःसा, छिकपिन्सं तप्यंक चाहिँ थौंया गेस्ट झी पाहां नं न्ह्यसः तयादी फु। अथे झी फेसबुक लाइभ स्वयाच्वनादीगु खःसा छिकपिन्सं अन थःगु न्ह्यसः नं तयादी फु। थ्व जुमय् स्वापू तयेगु निंतिं छिकपिन्सं जिगु थ्व ब्याकग्राउन्डय् नं खनादिल जुइ। झीगु जुम आइडी खः 913 732 84094 खः। छिकपिन्सं जोइन जुयादी फु। अले थ्व ज्याझ्वः US यागु चाहिँ इस्टर्न टाइम कथं चाहिँ सुथसिया 11:15 बजे, अले सेन्ट्रल युरोपियन टाइम कथं चाहिँ न्हिनय्सिया 4:15 बजे, अले UK time कथं चाहिँ 3:15 बजे थ्व छिकपिन्सं लाइभ स्वयादी फइ वा जुमय् स्वनादी फइ लाइभया निंतिं। अले थुकिया रेकर्डिङ छिकपिन्सं न्ह्याबलें WNO यागु फेसबुक पेजय् चाहिँ भिडियोलय् झी सेलेक्ट यानादिल धाःसा उकी आर्काइभ दु। व आर्काइभय् छिकपिन्सं चाहिँ न्ह्यागु नं एपिसोड नम्बर अथवा चाहिँ पाहांया नां तयाः चाहिँ अन सर्च यानाः स्वयादी फु। थौं थ्व झीसं न्ह्याका वयाच्वंगु खँल्हाबल्हा ज्याझ्वः 963गू ब्व जुइ धुंकूगु दु, अथे धइगु 963औं भाग जूगु दु। झीसं थ्व मार्च लच्छियंकं छिकपिन्सं स्यू स्यू, मार्च 8 तारिख इन्टरनेसनल वुमेन्स डे खः, अन्तर्राष्ट्रिय महिला दिवस। अले थ्व झ्वलय् झीसं चाहिँ मार्च लच्छियंकय् थ्व वुमेन्स हिस्ट्री मन्थ धकाः चाहिँ नेवाः झी मय्जुपिन्त थन खँल्हाबल्हा निंतिं ब्वनाच्वनागु दु। थ्व झीगु चाहिँ मू आजु धइगु चाहिँ थ्व नेवाः मिस्तय्गु विज्ञान, प्रविधि, चिकित्सा, सम्पदा संरक्षण, अले आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक व साहित्यिक ख्यः, अथे यक्व थीथी मेमेगु ख्यलय् चाहिँ एकदमै थःगु चाहिँ योगदान यानाच्वनादीपिं झी मय्जुपिन्त थन चाहिँ ब्वनाच्वनागु दु। थ्व ज्याझ्वः मार्च 1 निसें मार्च 31 तारिख तक थुकथं न्ह्यानाच्वंगु दु। झीसं थुइत धयाच्वनागु दु वर्ल्ड नेवाः वुमेन्स मन्थ धकाः धयाच्वनागु दु। अले थौंकन्हय्‌यागु पति चाहिँ खास थुगुसियागु पति चाहिँ नारा खः, Women who advocate for equity, diversity and inclusion धकाः चाहिँ थ्व नेसनल वुमेन्स हिस्ट्री थिम खः थ्व। अले हानं मेगु चाहिँ नं दु, UN women पाखें पिकयातःगु थिम चाहिँ, व चाहिँ Invest in Women and Accelerate Progress धाःगु। व चाहिँ थुगुसिया नारा जुल, थिम जुल। आः थौं थ्व हे झ्वलय् झीगु थन पाहां ब्वनातयागु दु, वय्‌कः खः सुवर्ण केशरी महर्जन, थौं हे झी पाहां जुल। वय्‌कःया चाहिँ बचा हाकःगु चाहिँ म्हसीका थुकथं दु। वय्‌कलं चाहिँ निगू मास्टर्स त्रिभुवन विश्वविद्यालयं नं चाहिँ ह्युमन रिसोर्स म्यानेजमेन्ट व early childhood Montessori, early childhood development यानादीगु जूगु खःसा वय्‌कलं डिप्लोमा कोर्स चाहिँ अर्ली चाइल्डहुड मन्तेश्वरी धकाः चाहिँ UK नं यानादीगु जुल। ससेक्स मन्तेश्वरी सेन्टर यानादीगु जुल, UK च्वंगु खः थ्व। अले मेगु छगू वय्‌कः तसकं हे, वय्‌कःया छगू तःधंगु चाहिँ क्वालिफिकेसन धायेमाः थुइत, छाय् चाहिँ वय्‌कलं भोलन्टियर यानादीगु, वय्‌कः छम्ह पार्टनरसिप वर्ल्डवाइड UK यागु छम्ह पुलांम्ह भोलन्टियर नं खः। वय्‌कः आबद्ध जूगु संस्था धइगु चाहिँ थुकथं दु। बालरमण वाटिका मन्तेश्वरी प्री स्कुल याम्ह वय्‌कःम्ह चाहिँ फाउन्डर प्रिन्सिपल। अले थौंकन्हय् व बोधि वृक्ष एलिमेन्ट्री स्कुलयाम्ह चाहिँ फाउन्डर प्रिन्सिपल नाप थौंकन्हय्‌म्ह चाहिँ वय्‌कः चाहिँ चिफ एकाडेमिक अफिसर जुयाः नं ज्या यानाच्वनादीगु दु। अर्ली चाइल्डहुड एजुकेसन टिचर्स एसोसिएसनम्ह वय्‌कः चाहिँ मू छ्याञ्जे, अथेको चाहिँ जनरल सेक्रेटरी। अथे चाहिँ Nepal Association of University Women, NFA of Graduate Women International नं वय्‌कः जनरल सेक्रेटरी। वय्‌कः नेपाल आदर्श विद्यार्थी परिवार, थ्व चाहिँ छगू नेपाल आदर्श स्कुलपाखें थ्व एलुमनी स्टुडेन्टतय्‌गु छगू अर्गनाइजेसन खः। उकिम्ह वय्‌कः चाहिँ मू दुजः नं जुयाः ज्या यानाच्वनादीगु दु। अले वय्‌कः छम्ह चाहिँ टाइम्स इन्टरनेसनल स्कुलय् चाहिँ वय्‌कः चाहिँ 6 दँ तक सन् 2011 निसें 2017 तक चाहिँ म्यानेजिङ डाइरेक्टर जुयाः नं वय्‌कलं ज्या यानादिल। अथे चाहिँ वय्कः चाहिँ नेमा एजुकेसन, थ्व चाहिँ उकीम्ह चाहिँ व छगू रिसर्च सेन्टर खः, उकीम्ह चाहिँ फर्मर एक्जिक्युटिभ मेम्बर जुयाः नं वय्कलं ज्या यानादीगु दु, छम्ह मोन्टेसोरी ट्रेनर जुयाः। वय्कःया अनुभव धायेगु खःसा वय्कलं करियर चाहिँ छगू थ्व शैक्षिक हे वय्कलं न्ह्याकादीगु खः सन् 1998 निसें। आः थौं तक नं वय्कलं व हे थ्व शिक्षण पेसाय् जुयाच्वनादीगु दु। वय्कलं चाहिँ सन् 2008 तक चाहिँ किन्डरगार्टनया टिचर जुयाः चाहिँ थीथी स्कुलय्, नांजाःगु थीथी स्कुलय् वय्कलं ज्या यानादिल। अथे 2009, 2010 य् चाहिँ वय्कलं चाहिँ युके झायाः छगू मोन्टेसोरी भोलन्टियरया चाहिँ छगू ज्या यानादिलसा अनं वयाः वय्कलं सन् 2011 निसें थौं तक चाहिँ वय्कलं चाहिँ छगू स्कुल चाहिँ थः हे लिडरसिप चाहिँ स्कुल न्ह्याकाच्वनादीगु दु। वय्कलं थ्व हे मोन्टेसोरी सम्बन्धी अले थ्व अर्ली चाइल्डहुड सम्बन्धी यक्व थीथी एफएम, टिभी, अले प्यानलिस्ट जुयाः यक्व ब्वति कयादीगु नं दु। अथे वय्कःयात चाहिँ छगू एलुमनी एप्रिसिएसन अवार्ड 2080 धकाः चाहिँ Nepal Montessori Training Centre for the Alumni Appreciation Award उकिं वय्कःयात छगू छाय्‌पिया तःगु नं जुल। अथे चाहिँ इन्टरनेसनल मोन्टेसोरी अवार्ड धकाः चाहिँ वय्कलं चाहिँ छगू मोन्टेसोरी ज्याय् चाहिँ विशेष योगदान बियादीगु जुनि सन् 2021 य् वय्कःयात छगू सिरपाः बियाः छाय्‌पिना तःगु नं जुल। अथे वय्कःयात चाहिँ ज्यापु समाजं चाहिँ ज्यापु कल्चर डेभलपमेन्ट ट्रस्टं चाहिँ सन् 2019 य् ज्यापु सरस्वती पदक धकाः नं वय्कलं छाय्‌पिना तःगु जुल। आः झीसं वय्कः नाप थ्व विशेष यानाः थ्व अर्ली चाइल्डहुड मोन्टेसोरी सम्बन्धी झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। जिं दकलय् न्हापां थौंया पाहां मय्जु सुवर्ण केशरी महर्जन, वय्कः थौंकन्हय् चाहिँ प्रिन्सिपल जुयाः ज्या यानाच्वनादीगु दु। वय्कःयात जिं थन लसकुस यानाच्वना। ज्वजलपा सुवर्णजु। ज्वजलपा सकसितं। अले थौं होली पर्व नं लाःगु दु, जिगु पालय्। होली पर्वया लसताय् सकसितं भिन्तुना दु। छिगु स्कुलय् नं ला होली म्हितल जुइ नि थौं? हजुर, हजुर। झी स्कुलय् चाहिँ थौं चाहिँ बिदा हे जुल, पब्लिक हलिडे। अय् जुयाः झीसं चाहिँ म्हिगः शनिबारया बिदा जुल, शुक्रबारय् सेलिब्रेसन स्कुलय् चाहिँ। हजुर। धात्थें चाहिँ न्हापा जिपिं मचाबलय् धायेबलय् यक्व दँ न्ह्यः जुल। मोन्टेसोरी धाःगु खँ गनं न्यने मरु, मखु ला। जिमिसं चाहिँ जिं अबलय् तक, अबलय् जि नकतिनि एकदम अर्ली स्टेज जूबलय् चाहिँ सायद किन्डरगार्टन तक दु का, केजी तक दु का। व नं केजी चाहिँ जि केजी स्कुलय् स्टार्ट यानागु जुल। व टाइमय् ला खास केजी स्कुल धइगु नं मरु, जि खास जि हे पहिलो जेनेरेसन जि केजी स्टार्ट याना। व टाइमय् चाहिँ छिं स्यू ला मस्यू ला बसन्तपुर स्कुलय् छगू, बसन्तपुरय् नौतले दरबारया न्ह्यःने ब्राइट लाइन स्कुल धाःगु छगू दु का। हजुर। छिं स्यू ला मस्यू ला ब्राइट लाइन स्कुल धाःगु। हजुर। अन चाहिँ केजी निसें स्टार्ट जुइ का, केजी 1, 2, 3। अले केजी अन ब्वनागु जुल। आः ला थौंकन्हय् ला केजी तक थ्यंके नं ग्वःगु तह पार याना वये माः, नर्सरी, अब छु छु बिचय् लेभल लेभल दु, मखु ला। हजुर, हजुर। मोन्टेसोरी धकाः चाहिँ गुगु खँग्वः दु नि, मोन्टेसोरी। न्हापा ला जिं मोन्टेसोरी धाः छु धाःगु ले धकाः, जि ला थ्व गनं चाहिँ मन्दिरया नां खः ला, छु खः ला धकाः बिचाः याना। मोन्टेसोरी। फर्स्ट टाइम न्यनाबलय् हे, थ्व यक्व दँ न्ह्यः चाहिँ। हजुर। थ्व मोन्टेसोरी धाःगु खँ गनं वल, खँग्वः चाहिँ? मोन्टेसोरी धयाः चाहिँ खास डाक्टर मारिया मोन्टेसोरी इटालियन लेडी खः। वय्कः चाहिँ थ्व मोन्टेसोरी एजुकेसनया पायनियर, वय्कलं हे इन्भेन्ट यानादीगु मेथड जुल थ्व। अले छिं धयादीगु थें नेपालय् नं यक्व न्ह्यः, सायद छि किन्डरगार्टन ब्वनासिबें न्ह्यः नं वःगु जुइमाः, तर उइत उलि यक्व प्रचार याये मफुत, अले झीसं व शिक्षा काये मफु थें च्वं। जितः ठ्याक्कै डेट चाहिँ याद मन्त। भचा न्ह्यः हे वःगु दु खनी का। थन झीगु रानीपोखरी नजिकै छगू चाहिँ मोन्टेसोरी शिक्षा बीगु संस्था नं खोले जू लानाच्वन जू। तर व टाइमय् आः उलि प्रचार मजुल र उइत अथें बिलय् जुयावन धायेमाली का। अले व चाहिँ लिपा ल्याब स्कुलय् सिफ्ट यात धाःगु न्यनागु जिं चाहिँ, व जुल। अले जिं न्यनागु चाहिँ आः मोन्टेसोरी बारे चाहिँ गुलि 2002 सालतिर चाहिँ थन छगू बिनाज केटाकेटी बारी धयाः बिना गुरुङ, वय्कलं नं युके नं हे ट्रेनिङ कयाः थन चाहिँ ट्रेडिसनल स्कुलतय्त चाहिँ मोन्टेसोरी मेथड एकदमै बांलाः, थ्व जिं भचा भचा स्यने फत धाःसा चाहिँ वय्कःपिनिगु टिचिङय् चाहिँ टिचिङ मेथोडोलोजी फरक याये फत धाःसा दक्वसितं मस्तय् लागि बांलाइ धइगु हिसाबं वय्कलं चाहिँ स्कुलतय्त लेटर छ्वयाहयाः सर्ट कोर्स एकदमै 8-10 दिनयागु जेनरल नलेज जक बीत याःगुलिं चाहिँ जि ब्वंकाच्वनागु स्कुलं नं जितः नं छ्वःगु कोर्स। अले वनाबलय् चाहिँ जितः चाहिँ व कोर्सय् अन स्कुलय् वनाबलय् उयुपति मोन्टेसरी इन्भाइरोमेन्ट बांलाः, एकदमै बांलाः बिनाज केटाकेटी बारे स्कुल दु, आः तक नं दनि। वय्कः स्कुल खंबलय् जि एकदमै छक्कै परे जुल का। झीसं प्वंकाच्वनागु ट्रेडिसनल स्कुल व वय्कःयापति मोन्टेसरी सेटिङ खंबलय्, अले उकी माथि हानं ट्रेनिङ यायां वनाबलय् च्यान्हु झिन्हु वय्कः नाप स्यनाबलय् चाहिँ ए, थथे नं, थयो नं मेथड दु खनी का, थयो पद्धति नं दु खनी का, मस्तित ब्वंकेगुपति। जुन चाहिँ जिं ब्वंकाच्वनागु सिबें एकदमै भास्ट डिफरेन्स का, एकदमै टोटली फरक, छुं हे सेम मदु। अले व स्यना वना चाहिँ जिं थः ब्वंकाच्वनागु ट्रेडिसनल वे नं ब्वंकाच्वनागु स्कुलय् ज्या याना छुं छुं फरक चाहिँ हया। अनं लिपा चाहिँ जिं छगू न्युजपेपरय् चाहिँ नेपाल मोन्टेसरी ट्रेनिङ इन्स्टिच्युटं चाहिँ ट्रेनिङ 3 महिनाया तालिम धया, मोन्टेसरी तालिम धया वल। अले व वयेसाथ का जिं चाहिँ, ए, थ्व ला जिं छुट्टै याये मज्यू, जिं काये मां थ्व ट्रेनिङ धया। जिं इन्क्वायरी याना स्वइबलय् चाहिँ 3 महिनाया खनी। अले व ट्रेनिङ कया का। व ट्रेनिङ काइबलय् चाहिँ अझ नं बिनाज केटाकेटी बारीलय् बिना दिदी नाप काइबलय् सिबें नं व काइबलय् अझै भचा यक्व नलेज गेन याना जिं, मखु ला, मोन्टेसरी चाहिँ पद्धति चाहिँ थथे खनी धया। अन चाहिँ जिं काइगु टाइमय् चाहिँ जावलाखेलय् दु व सेन्टर चाहिँ। अले 3 महिना अल्टरनेट डेजय् वना काइबलय् यक्व हे चिज चाहिँ झीसं मस्तेत चाहिँ, छु धाइ, व ट्रेडिसनल स्कुलय् ब्वंकाच्वनागु मेथडं ब्वंकाच्वनाबलय् चाहिँ यक्व हे चिज झीसं मस्तेत स्यनेगु पाखें वञ्चित यानाच्वनागु खनी धाइथें फिल जुल चाहिँ जितः, ए, थथे याना स्यनेमाःगु खनी। व टाइमय्, व ट्रेनिङ काः वनागु टाइमय् चाहिँ जि खास म्याटर्निटी लिभय् नं खः, स्कुल जोइन त्वःते धुन जिं, व ब्वंकाच्वनागु स्कुल चाहिँ त्वःते धुन। अले व ट्रेनिङ एकदमै इन्जोय याना जिं 3 वर्ष, के अरे 3 महिना एकदमै इन्जोय याना। अले प्र्याक्टिकल अंश कयाः दक्वं जिगुपति अबलय् तःधंगु म्ह्याय् 14 महिनायाम्ह मचा दु। अले गुलि चिजपिं चाहिँ मचायागुपति डेभलपमेन्टया खँ थन अन स्यस्यं वनाबलय् जितः यक्व चिज लिपा मचायात हुर्के यायेगु टाइमय् सजिलो नं जुल। उइत गुलि चाहिँ एज लेभल अनुसार उइत एक्टिभिटी नं यायां वना जि, याना याये खन। अले अनं लिपा चाहिँ अन मोन्टेसरी किन्डर वर्ल्ड धया चाहिँ व ट्रेनिङ काइगु संस्थाय् जिं अझै प्र्याक्टिकल बेसय् चाहिँ ज्या यायेगु अपर्च्युनिटी पाये जुल। 3 महिना भोलन्टियर नं याना, अनं लिपा जितः चाहिँ छम्ह बांलाम्ह शिक्षिका छ जुइ फु धइगु हिसाबं चाहिँ जितः ज्या बिल अन। अले व हे ज्या यानावनेगु क्रमय् चाहिँ, आः व हे ला खः नि, झी गुलि यायां वन उलि अझ झीत यक्व याये मास्ति वइ, यक्व स्यने मास्ति वइ, मखु ला? यक्व स्यनावनेगु क्रमय् व, ए, थ्व जक मखु खनी धया जिं, व टाइमय् झीके इन्टरनेट दये धुंकल। अले गुगलय् सर्च याना स्वयेबलय् चाहिँ, ए, अझ व 8-10 दिनया ट्रेनिङ काइबलय् गुलि जि, मखु ला, ए, थयो नं ट्रेनिङ दइ खनी का धकाः च्वना। अनं लिपा हानं 3 महिना काइबलय् अझै, ओहो, थ्व ला जिं याये माःगु चिज, थ्व चाहिँ आः तुरुन्तै स्कुल जोइन याना जिं थ्व चिज चाहिँ अप्लाई याये माः, जि ब्वंके माः धइगु हिसाबं जि स्कुल नं जोइन याना, युलेन्स स्कुलय् जिं जोइन याना। युलेन्स स्कुलय् नं, अन मोन्टेसरी किन्डर वर्ल्डय् 1 इयर जक ज्या याना, अले अनं लिपा जि युलेन्स किन्डरगार्टन धया, युलेन्स स्कुल धया थन खुमलटारय् तःधंगु स्कुल छगू इस्टाब्लिस जूगु, अबलय् नकतिनि सुरु जक हे जू। अले व स्कुलय् नं जिं ज्या यानागुपति अनुभव त इन्टरभ्यूलय् कनाबलय् चाहिँ अन स्कुलय् प्रिन्सिपलं नं, ए, किन्डरगार्टनया लागि चाहिँ छ चाहिँ एकदमै क्यापेबल मनू धया जितः हायर नं यानादिल। अले 3 वर्ष चाहिँ जिं युलेन्स किन्डरगार्टनय् चाहिँ एज अ लिड टिचर ज्या याना का। पुरा ल्याब त सेटअप याना ज्या याना, मखु ला। अले अन हानं नं जितः चाहिँ, आः व 3 महिना, अन 3 वर्ष ज्या यायां वनेगु क्रमय् चाहिँ छगू लिडिङ रोल दये धुंकाः चाहिँ थ्व ला अझै जिं यक्व ब्वने मानि खनी, थुलि ला मगाः धकाः स्वइबलय् चाहिँ नेपालय् खासै अयो ब्वनेगु मरु व टाइमय्। अले जिं चाहिँ पिने वनाः ब्वनेगु धयाः चाहिँ दक्वं रिसर्च याना स्वइबलय् चाहिँ जिं युकेलय् छगू कलेज भेटे याना। अन चाहिँ लामो कोर्स, 1 वर्षया कोर्स दुलिं, अले व हे याये धयाः चाहिँ जि अनंनिसें जिगुपति जर्नी चाहिँ मोन्टेसरी एजुकेटर जुइगु जर्नी चाहिँ सुरु जुल। अले अनं लिपा अन वनाः चाहिँ जि बांलाक 1 वर्षया कोर्स पुरा याना वया का जिं चाहिँ। न्हाचः छिं धयादिल नि त चाहिँ, छि न्हापा थन ट्रेडिसनल वे नं हजुर। स्यनेगु तरिका हो, आः थन मोन्टेसरीगु टेक्निक खः, मतलब उकी चाहिँ पाः, यक्व पाः, यक्व पाः खन धयादिल। खास छिं छु छु पाः खन धयागु मतलब? पहिला पहिला ट्रेडिसनल स्कुलय् व टाइमय् जिं ब्वंकेगु स्कुलय् नं गय् जुइ धाःसा एकदम बुक बेस्ड टिचिङ, अले बुकय् दुगु हे वर्ड त कपी याकेगु, सःसां मसःसां मस्तय्सं कपी यायेगु, मखु ला, सारे यायेगु, क्वके यायेगु। आः जस्तै छगू एप्पलया स्पेलिङ सुरुनिसें नर्सरीपिं मस्तय्त APPLE Apple धयाः स्यनेगु जुल। अले म्याथ्सया कन्सेप्ट त बीबलय् नं छुं हे ल्हातय् चाहिँ म्यानिपुलेट याये छुं हे मदय्क जु, मदय्क चाहिँ अथें माइन्ड नं जक स्यनीगु दइ नि। छुं हे अब टाइमय् चाहिँ अन ट्रेडिसनल स्कुलय् चाहिँ छुं नं मटेरियल त दइ मखु जु, मरु का। झीसं व टाइमय् व टाइपं ट्रेन नं मजुल। अले अय्जूबलय् चाहिँ गय् मटेरियल त युज यानाः स्यनीगु ले धयाः छुं नं ट्रेन मजूबलय् एकदमै बुक बेस्ड नलेज जक बिबिं वन। अले मोन्टेसरी शिक्षा यु बारे बुझे जुइसां चाहिँ गय् जुल धाःसा, ए, थ्व हे छगू नम्बर स्यनेत नं मोन्टेसरीले चाहिँ थ्व मेथड दु खनी का, थ्व सामान युज याउ खनी का, एकदमै रिच मटेरियल मखुला, जिं ट्रेनिङ काये धुंकाः जिं उलि ति रिच मटेरियल मस्तय्त ब्वंकेगु चाहिँ छुं हे मरु जु, दु हे मरु। अले उके चाहिँ म्याथ्स धाल कि म्याथ्सय् चाहिँ कन्सेप्ट निसें कयाः गय् यानाः मस्तय्त स्यना वनेगु ले सा, मखुला, पेपरय् च्वके न्ह्यः, आखः च्वके न्ह्यः, आखः ग्वः च्वये न्ह्यः चाहिँ लेटर, नम्बर, दक्वं चिज च्वके न्ह्यः चाहिँ इमिपट्टि लागि चाहिँ प्रि रिडिङ राइटिङ स्किल चाहिँ छु याये माले सा, मस्तय्पट्टि फाइन मोटर स्किल डेभलप याउ निसें कयाः, मस्तय् कन्सन्ट्रेसन डेभलप याउ निसें कयाः, दक्वं चिजपिं चाहिँ अन चाहिँ मोन्टेसरी शिक्षाले चाहिँ दु का जु। उके चाहिँ मस्तय्त नर्सरी, आः छिं धयादीगु थें झीथाय् ला आः ला नर्सरी निसें, प्ले ग्रुप निसें मस्त वइ। वइबलय् नं व टाइमय् जिं ब्वंगु टाइमय् नं 1998य् जिं अन सुरु यानाबलय् चाहिँ नर्सरी, एलकेजी, युकेजी धयाः ब्वंकेगु खः। नर्सरी, एलकेजी, युकेजी नं म्याथ्स बुक, नेपाली, इङ्ग्लिस, अझ साइन्स, सोसियल दक्व बुक नं दइ का मखुला। अले व बुक चाहिँ मस्तय्सं व हे हिसाबं खालि घोके यायेगु, स्वयेगु पिक्चर, मखुला, पिक्चर म्हसीकेगु तक दु उके। तर उइत एक्सप्लोर यायेगु छुं नं थाय् हे मरु जु। अले मोन्टेसरी एरिया चाहिँ गय् जुल धाःसा साइन्स, सोसियल नं गय् यानाः ब्वंका यंकेगु ले, दक्व एरियाज त दु जु। म्याथ्सयात गय् यानाः कन्सेप्ट बिया यंकेगु, ल्याङ्ग्वेजयात गय् यानाः स्यनेगु मस्तय्त, मखुला, व APPLE Apple धायेबलय् चाहिँ मस्तय्सं घोके यायेबलय् उइत उयु माइन्डय् गबलय् तक तये फइ, अबलय् तक जक उया लुमनी धाःसा, अले मोन्टेसरी वे याना वनेबलय् चाहिँ फोनिक्स धाःगु इङ्ग्लिस युज याइ झीसं, अले फोनेमिक अवेरनेस मस्तय्त बीसा तक चाहिँ मस्तय्सं व अथे यानाः स्पेलिङ चाहिँ घोके याये म्वाः का। छिगु छगू वर्ड सीकेत चाहिँ वं इन्डिभिजुअल लेटरया साउन्ड नाप मिथि, साउन्ड नाप यक्व प्र्याक्टिस याइ ल्याबय् चाहिँ, हरेक साउन्ड नाप प्र्याक्टिस यानाः उके चाहिँ वर्ड बिल्डिङ गय् यानाः याउ, वर्ड सेगमेन्ट गय् यानाः याउ। मखुला, छगू वर्डयात गय् यानाः इन्डिभिजुअल लेटरयात साउन्ड सेगमेन्ट याउ, गय् यानाः उइत हानं ब्लेन्डिङ याउ ले सा क, आ, ट, क्याट या, CAT CAT धाइ मखु, उके चाहिँ साउन्ड स्यनी झीसं, अले क, आ, ट याबलय् चाहिँ क्याट गय् यानाः जुल ले सा, मखुला, अले क्याट धाःगु वर्ड स्वये सी धुंकाः चाहिँ उइत गय् यानाः हानं सेगमेन्ट याउ या, क, आ, ट या मस्तय्सं चाहिँ यासें। अले व जुइबलय् चाहिँ गय् जुल धाःसा पहिलापट्टि मेथडय् चाहिँ आः साइन्सय्, मखुला, छगू, छु, झी फ्रुट्सया नां ब्वनेबलय् चाहिँ पम्पकिन धयाः ब्वनेबलय् वं चाहिँ PUMPKIN धयाः यानाः दिमागय् तये माल नि। व एकदम उइगु लागि स्ट्रेसफुल हे खः खास चाहिँ आः झीसं थूबलय् चाहिँ। अले तर आःयापिं मस्तय्सं छु धाइ धाःसा उइत चाहिँ साउन्ड लिङ्क याइ छु। साउन्ड लिङ्क याइबलय् उइत व स्पेलिङ लुमंके म्वाः। छिं प्रोनाउन्स याःसा तक मस्तय्सं चाहिँ उइत चाहिँ मज्जां लेटरय् चाहिँ अथे कन्भर्ट याये फइ छु, कन्भर्ट याये फइ। व मेथड जुल। अले म्याथ्सय् नं छुं नं चिजया कन्सेप्ट चाहिँ, विभिन्न मटेरियल्स त दु। सुरुले चाहिँ मस्तय्त लुज क्वान्टिटी ह्यान्डल याये थकि धयाः फिक्स क्वान्टिटी धयाः लङ रड त, नम्बर रड त धयाः दु। व रडय् चाहिँ मस्तय्सं 1, 2, 3 धयाः स्यनी मखुला। अले अनंलिपा चाहिँ हानं लुज क्वान्टिटीले चाहिँ इन्डिभिजुअल मटेरियल त युज यानाः 1 धयागु छगू खनी, 2 धयागु निगू खनी, 3 धयागु स्वंगू खनी धयाः इमिसं मज्जां उके काउन्टिङ त यानाः व मोन्टेसरी मटेरियल चाहिँ थुप्रै दु का उके। व चाहिँ छु धाइ, स्टेप वाइज, फर्स्टय् लङ रड याःसा सेकेन्डय् चाहिँ मस्तय्सं लङ रड नाप नम्बर कार्ड्स, नम्बर म्हसीकी, अले कार्ड्स एन्ड काउन्टर धाःगु दु। काउन्टर त चाहिँ कार्ड्सया नम्बर नाप चाहिँ मिले याये यंकेगु। अले स्पिन्डल बक्स धाःगु दु, जिं थन टाइम दत धाःसा भिडियो छगू नं सेयर याये, स्पिन्डल बक्सया छगू भिडियो दु जिके। अले अय्‌नं चाहिँ मस्तय्सं एकदमै जुन चिज चाहिँ इमिसं ब्वन, व चाहिँ एकदमै थुइक चाहिँ ब्वनी का। ल्याङ्ग्वेजया न्हाचः जिं धाइ थें फोनिक्स जुल, मखुला। अले सेन्सोरियल एजुकेसन धयाः दु उके, सेन्सोरियल सेन्सया फाइभ सेन्सयात ट्रेन याःगु पति विभिन्न एक्टिभिटिज त दु जु, व दक्वं याइ का उके चाहिँ। अले अय् जुइबलय् आः झीगु ट्रेडिसनल वेलय् ला थ्व छुं हे खँ गनं हे मवः, मखुला, किताब जक जुल। छिं धाःगु खः का, छिं गुलि नं धाल, जिं ला मचाबलय् गबलें नं व स्टोर नं गबलें नं मसय् का। ट्रेडिसनल वेलय् मरु, ट्रेडिसनल वेलय् झीसं गु सय्‌केगु तरिका खः, व मरु धइगु चिज ला जिं न्हाचः थुइ धुंकल, छाय्‌धाःसा छिं सु नाकय् त ला, जिं ला खँ थौंकन्हय् ला खने धुंकल, मखुला, गय् यानाः मसय् सिनि धकाः। याना वये मरु, मखुला। छिं याःसा ला मसि, जिं मयाना का। हजुर, जिं नं मयाना, जि ला झन् ग्रेड 1 निसें तिनि ब्वनागु, 1 क्लास निसें तिनि। सुरु। अले जुन नि थ्व चाहिँ, थ्व छगू चाहिँ थौंकन्हय् ला एक क्लास तक वनेत नं थीथी लेभल चाहिँ क्रस यायेमाः, मखुला। हजुर, अले मोन्टेसरी नं थ्व ला छि यानाच्वनागु छिगु थःगु प्रोफेसन हे जुल। उकी चाहिँ कोर्स अफ स्टडी सिलेबस, मखुला, सुनां डिसाइड याइ? मतलब सुनां दय्‌की, स्कुलं दय्‌की खः कि व चाहिँ सरकारं दय्‌कातःगु दु कि थ्व लेभलय् मस्तय्‌त, थ्व एजय् मस्तय्‌त चाहिँ थ्व कोर्स स्यनीगु, उयां अप्वः मेगु स्यने मज्यू, अथवा चाहिँ आः थ्व मस्त नं हानं थीथी तरिकापिं दइ, थीथी लेभलपिं दइ, मखुला। ट्यालेन्टपिं नं दइ, मखुला, गिफ्टेड नं दइ, गिफ्टेड टाइपपिं नं दइ, मखुला। छिकपिन्सं ला व ला अर्ली स्टेजय् ला एकदमै च्यालेन्जिङ जुइ छु धाये ला, मखुला, थुमित ला छगू हे स्कुलय् स्यनी मखुला। हजुर। थुकी चाहिँ गभर्मेन्ट करिकुलम नं दु, तर गभर्मेन्टया चाहिँ ग्रेड 1 निसें जुन प्रपर करिकुलम दु, मखुला, ग्रेड, उलिसिबें न्ह्यः चाहिँ इसिडी क्लास धयाः चाहिँ 1 वर्षया जक कोर्सया करिकुलम दु छु गभर्मेन्टया। तर आः थौंकन्हय् पेरेन्ट्सपिं एकदमै बिजी जुजु कारण खः, मखुला, टडलर्स धयाः झीगु प्ले ग्रुपनिसें मस्त स्कुल छ्वयेमाःगु कारण, अले नर्सरी, एलकेजी, युकेजी यानाः ब्वंके यंकेमाःगु कारण चाहिँ व नं खः। मखुला धयादुसा चाहिँ मस्तय्‌त उलि याकनं स्कुलय् छ्वये नं म्वाः थें च्वं। गभर्मेन्टया करिकुलमत स्वयेबलय् 1 वर्ष गभर्मेन्टया इसिडी करिकुलम ब्वंकि ग्रेड 1य् मस्त वनीबलय् ठ्याक्कै फिट जुइ हिसाबं करिकुलम दय्‌कातःगु दु। अले मस्तय्‌या पति ठ्याक्कै व धयागु चाहिँ 4 वर्षनिसें 5 वर्ष तक इसिडी लेभल धयातःगु का गभर्मेन्टया। अले 4 वर्ष धुंकाः जक स्कुल वइगु जुल निसा, 4 वर्ष तक मस्त, 4 वर्ष स्कुल वइबलय् चाहिँ मौ हरेक एरिया डेभलप जुइधुंकूगु दइ, चिर्गःपिं हे जुइ मखु गुलि चिजपिं, मखुला। अले अय्‌जुयाः चाहिँ इमिसं मजां याइगु खः। तर आः नेपालया केसय् चाहिँ, मखु, नेपाल जक मखु, न्ह्याथाय् नं देशय् थौंकन्हय् आः डे केयर सेन्टरत माये माल, मखुला, वर्किङ पेरेन्ट्सतय्‌गु लागि नं सुरु हे याये माल। अले वके यानाः चाहिँ झीसं चाहिँ प्री स्कुल एजुकेटर झी छगू सञ्चालिका, स्कुल सञ्चालिका जुयाः स्कुल चले यायेबलय् चाहिँ करिकुलम चाहिँ गभर्मेन्ट करिकुलमयात आधार माने यानाः हे यायेगु खः। गभर्मेन्टया करिकुलमयात स्वयाः इसिडीया पति करिकुलम चाहिँ गुलि तक दु लेसा, मखुला, व चाहिँ, व धाःगु चाहिँ युकेजीपिं मस्तय्‌सं ब्वनीगु जुल। अले ग्रेड 1या करिकुलम स्वयाः ग्रेड 1य् वनीपिं मस्तय्‌या लागि चाहिँ ग्रेड 1य् फिट जुइगु लागि तकया करिकुलम चाहिँ झीसं हानं आफै डेभलप यायेगु खः। स्कुल स्कुल देशं यायेगु खः। तर याःसां नं दक्वसिगु स्कुल अलमोस्ट सेम हे जुइ। नर्सरी थुलि तक ब्वंकेमाः, एलकेजी थुलि तक ब्वंकेगु धयाः दइ। तर उके नं दक्वसिगु सेम धाये ला त जिं, दक्वसिगु सेम मजुइ नं फु। मखुला, झीगु बालरमण बाटिकाया केसय् चाहिँ गुलि स्कुलं चाहिँ आः नम्बर, लेटरत थुलि वर्ड च्वयेमाः धयागु अझ नं दनि झीगु नेपालय्, काठमाडौंलय् नं दु। तर जिं चाहिँ पिने युकेलय् मोन्टेसरी डिप्लोमा याना वये धुंकाः सुरु यानागु स्कुल चाहिँ टाइम्स इन्टरनेसनल स्कुल खः। 2011य् सुरु यानागु जुल अन, करिकुलम दक्वं सेट यानागु अन फर्स्ट खः। पिने वया, अले वयागु टाइमय् झीसं चाहिँ छु याना धाःसा, झी नाप वइपिं मस्तय्‌या पति एज स्वयाः चाहिँ थुलिमछि कोर्स वनेगु मखु धयागु हिसाबं झीगु छगू थःगु पति करिकुलम दय्‌का, मखुला, उके चाहिँ नम्बर नं मेन बेसिक स्यनीगु धयागु 1 निसें 9 तक थुइके माल मस्तय्‌सं धयागु हिसाबं चाहिँ 1 निसें 9 तकया कन्सेप्ट चाहिँ मोन्टेसरीबलय् नं एकदमै मस्तय्‌सं थुइक काल धाःसा अनं लिपा 11, 12, 20 तक वनीबलय् चाहिँ अनं लिपाया नम्बर ला छुं हे मखय्‌क स्यनी इमिसं, एकदमै अःपुक स्यनी, मखुला। व जुयाः चाहिँ नर्सरी करिकुलम याना दय्‌का म्याथ्सया, इङ्ग्लिसय् नं न्हाचः धाइथें झीगु करिकुलमय् नर्सरी APPLE Apple, BALL बल मरु। झीगु मस्तय्‌सं चाहिँ फोनिक्स स्यनी, A निसें Z तकया साउन्ड एकदमै बांलाक स्यना, उके यक्व एक्टिभिटिजत एक्सप्लोर याइ स्कुलय्, मखुला, विभिन्न मटेरियलत युज याना एक्सप्लोर याइ, इङ्ग्लिसय् याइ, नेपालीलय् नं क निसें ज्ञ तक जक स्यनी। अथे यानाः चाहिँ झीगु थःगु करिकुलम चाहिँ बने जूगु दु का। अले एलकेजी वंके वसिबें भतिचा अप्वः, अले युकेजी वनीबलय् चाहिँ युकेजी चाहिँ अझ ग्रेड 1या लागि, ग्रेड 1य् थ्यनीबलय् मस्त विभिन्न स्कुल वनी, मखुला, बालरमण बाटिका अथवा झीगु प्री स्कुल त्वःताः विभिन्न स्कुल वनीबलय् चाहिँ व स्कुलय् त फिट जुइगु हिसाबं चाहिँ झीसं माक्व चाहिँ करिकुलमय् तयातयागु दु का। अय् यानाः चाहिँ वनीगु का। आः थौंकन्हय् चाहिँ त मोन्टेसरी स्कुल धाःगु चाहिँ म्यान्डेटरी जुल कि अप्सनल जुल? धाःसा न्हापा ला, न्हापा न्हापा जमानाय् 1 क्लास निसें सुरु जुइगु खः, एडमिसन जुइबलय्, मखुला। अनं लिपा चाहिँ केजी तक वल। आः चाहिँ मांबौपिसं चाहिँ मस्तय्‌त चाहिँ मोन्टेसरी तयेमाः बाध्यता जुल कि छाय् कि 1 क्लासय् वनेत कम्पिटिसन जुइ जुल। मखुला, व मस्त चाहिँ मोन्टेसरी ब्वना वःपिं मस्त व डाइरेक्ट 1 क्लासय् जोइन जूपिं मस्त। आः थौं डाइरेक्ट 1 क्लास जोइन जूपिं ला मदये धुंकल जुइमाः, तर अय्‌सां नं आः धाय् कि केजी नं स्टार्ट याःगु तक जूसां नं इपिं नाप च्वनीबलय् ला, अय् मखुत, मखुला, अला धायेबलय् ला दक्व मांबौपिसं ला मोन्टेसरी निसें स्टार्ट यायेमाल। मोन्टेसरी धयागु ला गुलि 2 वर्ष, 2 वर्ष एज, 3 वर्ष एज गुलि जुइ? हजुर, 2 वर्ष निसें वइ, हजुर। धायेबलय् चाहिँ यो मेन क्वेसन चाहिँ आः थ्व चाहिँ म्यान्डेटरी जुल कि अझ नं अप्सनल तिनि? म्यान्डेटरी धाये मिले मजू, म्यान्डेटरी मखु हे, मखु ला। अप्सनल हे खः। आः जिं न्हाचः धयाथें वर्किङ पेरेन्ट्सतय्‌त सपोर्ट यायेगु हिसाबं झीसं प्री स्कुलत रन यानाबियागु धाये जिं चाहिँ, मखु ला, थःम्हेस्यां चाहिँ। अले उके चाहिँ आः झी थें न्यागू मोन्टेसरी स्कुलय्, नाला अब उखुन्हु छगू नं जिगु इन्टरभ्यूलय् व हे खँ जूगु दु। मोन्टेसरी धायेगु तुं दक्वं स्कुल मोन्टेसरी मजुइ फु, मखु ला, मोन्टेसरी नां तया, तर न्हाचः जिं धयाथें पुरै अब APBL Apple book based teaching जूगु स्कुलयात मोन्टेसरी धाये नं मिले मजू। मोन्टेसरी चाहिँ थःगु फिलोसफी युज यानाच्वंगु दु कि मदु स्वयेमाल, मखु ला। तर मोन्टेसरी फिलोसफीलय् स्कुल रन जुयाच्वंगु खःसा चाहिँ 2 वर्षयापिं मस्त वःसां छुं हे फरक परे मजू। इमिगुपट्टि झनै बांलाःगु ग्रोथ एन्ड डेभलपमेन्ट जूगु खने दु का। अले छिं न्हाचः धयादीगुपट्टि छगू क्वेसन म्यान्डेटरी मखु छाय् धयागु धाःसा, ग्रेड 1य् वनेत आः खः ला स्कुलतय्‌सं युकेजी पास जूगु रिपोर्ट मागे जुइ, मखु ला, मागे याइ हे, मागे याइ। तर सुं नं मचा होम स्कुल यानाः नि, सुनां पेरेन्ट्स थः हे क्यापेबल दु, जिं ब्वंके जिगु मचायात ग्रेड 1यु करिकुलम चाहिँ जिं दक्व हे मचायात गाक्क चाहिँ जिं छेँय् हे ब्वंके धयाः यात धाःसा चाहिँ स्कुलतय्‌सं काये माः थें जितः लगे जू, मखु ला, का नं काइ जुइ। अले झीगु बालदमन बाटिकायु केसय् चाहिँ छम्ह पेरेन्ट्स चाहिँ वय्‌कः नं मोन्टेसरी एजुकेटर हे खः, पहिला स्कुल नं खोले यानादीगु खनी। वय्‌कलं चाहिँ छगू एक्सपेरिमेन्ट याःगु का थःगु काय् नाप। अले वय्‌कलं थःगु नाप हे 4 वर्ष तक मचा छेँय् तयाः, मेमेगु डेभलपमेन्ट, फिजिकल, इमोसनल, सोसियल, मखु ला, कग्निटिभ डेभलपमेन्ट दक्वं जुइकाः, खालि reading, writing, teaching, subject, reading, subject wise चाहिँ वं छुं नं ब्वनातःगु मदु छु। अय् यानाः चाहिँ छम्ह मचा हःगु झी नाप लास्ट इयर पास जुयाः वंगु दु। अले झीसं चाहिँ, जिं चाहिँ आः वय्‌कःया नं एक्सपेरिमेन्ट जुल, जितः नं एक्सपेरिमेन्ट याये मास्ति वल। अले अय् जुयाः चाहिँ जिं ठीक जू धयाः मचा कया। सुरुलय् आः स्कुलय् मवःम्ह मचा, मेगु दक्वं एरियाज ठीक जू, इङ्ग्लिस फररै नभए जुल, मखु ला, थौंकन्हय् जिं मस्त। अले सोसियल इमोसनल चाहिँ एकदमै ल्याकिङ खन का जिं व मचायाके, छाय्‌धाःसा व छेँय् जक च्वनाच्वंम्ह जुल। पिने गनं हे वनाः वं जुन 2 वर्ष, 3 वर्षपिं मस्तय्‌सं झीथाय् स्कुलय् वयाः पियर सेयरिङ, मखु ला, पियर ग्रुप नाप म्हितेगु, ग्रुपय् ज्या यायेगु, ग्रुपय् म्हितेगु, ग्रुपय् च्वनाः खँ न्यनेगु, ग्रुपय् च्वनाः नयेगु, थथे थथे खँ सय्‌की नि स्कुल वःपिन्सं ला 2 वर्षंनिसें, अले 2 वर्ष, 3 वर्षलय् अयो अयो स्यनेगुपट्टि ला इमिगु उमेर नं खः। तर व मचाया चाहिँ व चाहिँ ल्याकिङ जूगु खन छु जिमिसं चाहिँ। अले टाइम लगे जुल, 2-3 महिना टाइम लगे जुल, उइत सोसियलाइजेसन यायेत, सोसियल इमोसनल डेभलपमेन्ट हयेत चाहिँ टाइम लगे जुल। अले एकाडेमिक ला व मचा, न्हाचः छिं धयादीगु थें आः थन 2 वर्षंनिसें वःपिं मस्त थ्यंक मदुसां नं तर वानयु लागि रेडी हे जुयावंगु दु व मचा। आः मेथाय् स्कुलय् वनाः ब्वनाच्वंगु दु। मज्जां हे रेडी जूगु दु का। अय् जुयाः म्यान्डेटरी थ्यंक मखु, मखु ला, तर नं मोन्टेसरी थूपिन्सं अथवा थौंकन्हय् मोन्टेसरी धयागु थें खनी, थ्व टिचिङ मेथोडोलोजी चाहिँ थुलि बांलाः खनी मस्तय्‌गुपट्टि एजुकेसनया लागि धयाः थूपिन्सं चाहिँ 2 वर्षंनिसें हइदिल धाःसा चाहिँ यक्व हे फरक चाहिँ पाया जुइ का मस्तय्‌के। छिं नकतिनि एकदमै बांलाःगु खँ छगू न्ह्यथनादिल, छु ला सोसियल इमोसन ला। हजुर। सोसियल इमोसन धइगु छु खः? व छिं धयादिल नि, ल्याकिङ, सोसियल इमोसन ल्याकिङ धइगु ला। सोसियल इमोसन धइगु चाहिँ गय् टाइपयात चाहिँ सोसियल इमोसन धाइ? हजुर। जिं व मचाया नाप लिंक यानाः हे धाये नं, मखु ला। व मचायाके चाहिँ गय् जुल धाःसा, सुं हे पासा नाप म्हिती हे मखु छु व। दक्वं आः याकःचा च्वनाच्वंम्ह जुल, छुं नं सेयरिङ नं याइ मखु, सुया नाप छुं नं सामान ग्रुपय् च्वनाः म्हितेत स्वइ मखु, थःम्हेस्यां जक कायेत स्वइ, थःम्हेस्यां जक म्हितेत स्वइ। अले व सुनानं आः 4 वर्ष पुरा जुइगु मचा का, मखु ला, 5 वर्ष धाले। अले व मचा चाहिँ आः उइत छुं चित्त बुझे मजुइक मया यात कि ख्वये ख्वइ छु, तर व एज लेभलपिं झीथाय् नर्मली मस्त स्वयेगु खःसा स्कुलय् वइपिं मस्त चाहिँ युकेजी थ्यनेधुंकूपिं मस्त अथे ख्वइ मखु छु। इमिसं चाहिँ दक्वं चिजपिं व इमिगु डेभलप जुइ धुंकी का, इमोसनल डेभलपमेन्ट नं जुइ धुंकी, गबलें कन्ट्रोल यायेगु, मखु ला, जि ख्वये ज्यू कि मज्यू ले, पासां छगू सामान कायेगु तुं जि ख्वयेगु ला धयागु ला, इमिसं अयो ख्वये मज्यू जि धयागु, व चाहिँ प्रब्लम सल्भिङ स्किल अंश कयाः दक्वं इमिसं सय्‌के धुंकी छु। व इमोसनल सोसियल डेभलप जूपिं मस्तय्‌सं चाहिँ व मख्वसे चाहिँ वं एकछिन म्हितीबलय् छं धुंकाः जितः ब्यु नि धयागु टाइपं चाहिँ, अथवा जि मेगु आःयात मेगु म्हिते का धयागु टाइपं याना वने सये धुंकी छु मस्त चाहिँ। सेयरिङ is caring, मखु ला, थन स्कुल खः थ्व, थ्व चाहिँ जिं दक्वसिनाप सेयर यायेमाः, थ्व मटेरियल चाहिँ जिगु जक मखु धयाः चाहिँ स्यने धुंकी। तर व मचा चाहिँ पिने याकःचा हुर्के जुया वःम्ह जूबलय् चाहिँ वं 4 वर्ष तक उमेरय् चाहिँ अयो चिज दक्वं पाये मजुल नि, व इन्भाइरोमेन्टय् पाये मजुल छु। अय्‌जूबलय् चाहिँ व मचायाके व चाहिँ ल्याकिङ खं का, मेगु ला दक्वं ठीक हे जू। यदि वया मचा चाहिँ अन इमिगु छेँय् चाहिँ दुने मेपिं तःकेपिं कजिन्सत अयो दु खःसा, व बिहेभ अथे जुइ कि मजुइ? मजुइ नं फु। तःकेहेँपिं दु खःसा, व याकःचाम्ह मचा खः, मखु ला, सिंगल हे खः, सिंगल चाइल्ड। अले उके नं जोइन्ट फ्यामिली मखु, सिंगल फ्यामिली जूगुलिं चाहिँ वया साइड व नं प्रब्लम खः। तर गुलि मस्त झीसं झीथाय् स्कुलय् वःपिन्त स्वयेबलय् चाहिँ पिजीलय् वइपिं मस्त हे छगू जोइन्ट फ्यामिलीलय् यक्व कजनपिं नाप हुर्के जू, 2 वर्ष बिते याःपिं मस्त चाहिँ यक्व हे फरक जुयाः नं यो चिजय्। दक्व म्याच्योर। आः थौंकन्हय् चाहिँ, थौंकन्हय् दक्व जोइन्ट फ्यामिली मजुइधुंकल, मखु ला, अप्वः यानाः मखु जुइधुंकल, हजुर, हजुर। गन गन च्वने जुइधुंकल। अले उकी माथि नं हानं निम्ह मखु, अझ छम्ह जक मचा दय्‌के नं जुइधुंकल। अले अयो टाइमय् ला थौंकन्हय् सोसियल प्रब्लम जुइ कि छु ले, सोसियल? एकदमै, एकदमै प्रब्लम। आः 2 वर्ष दुपिं मस्त वइबलय् छिं धयादीगु थें सिंगल फ्यामिली, सिंगल चाइल्ड जूपिं मस्त वइबलय् चाहिँ एकदमै, एकदमै व चाहिँ आः प्रब्लम हे खः। टाइम लगे जुइ, अले झीथाय् स्कुल वये धुंकल कि चाहिँ बिस्तारं अयो एक्टिभिटिज त डिजाइन जुइ नि मस्तय् नाप, मस्तय्त स्यनेगुपट्टि सेयरिङ यायेमाः, थःगु पाः मवः तक पीमाः, हानं मोन्टेसरीया छगूपट्टि, छगू प्रिन्सिपल, छगू बांलाःगुपट्टि की पोइन्ट धयागु चाहिँ, सुनानं मोन्टेसरी ल्याबय् चाहिँ छगू छगू जक मटेरियल दइ छु। छम्ह मचां चाहिँ पिंक टावर धाःगु बने यानाच्वन धाःसा, व पिंक टावरया निगू सेट दइ मखु का, मोन्टेसरी क्लासय् चाहिँ छगू जक दइ। जस्तै स्पिन्डल बक्स धयाः जिं न्हाचः नम्बर काउन्टिङया लागि, व नं छगू जक सेट दइ छु। अले व जुइबलय् चाहिँ व मचां चाहिँ व सामान युज यायेगु लागि छम्ह मचा व उके ज्या यानाच्वंगु दु धाःसा, जिं पीमाः नि धयाः सय्‌की छु। तर सुरुलय् वइबलय् सय्‌की मखु, द व हे माल धयाः दुःख बी मखु ला। तर झीसं चाहिँ एज अ टिचर, टिचरपिसं चाहिँ मखु, छ चाहिँ उयो मसिरं तक पीमाः। छन्त कि छ एकछिन पियाः स्वइच्वँ, कि मखुसा चाहिँ छ थ्व या धयाः मेगु अप्सन बी छु। झी मोन्टेसरी ल्याबय् चाहिँ बुक बेस्ड टिचिङया थें किताबय् ऱ्याक, अले बेन्च, डेस्क, अले मेगु छुं नं मरु जुइ मखु, झी चाहिँ एकदम यक्व हे, जिं ल्याबया फोटो चाहिँ थन सेयर यायेत तयेलु मन थें च्वं। अथे जुइ छु, झी चाहिँ एकदम यक्व मस्तय्‌सं चुज यानाः, मखु ला, थःगु चोइसय् चाहिँ एक्टिभिटी यायेगु मटेरियल त यक्व दइ का। झीथाय् चाहिँ। छिके चाहिँ फोटो फिटो तयातःगु सेयर यानादीगु खः। जि ल्याबया चाहिँ मरु, जि मेगु मेगु, जि न्हाचः मोन्टेसरी एक्टिभिटी छगू क्यने मचां याःगु पति। ज्यू, ज्यू, छि चाहिँ सेयर यानादीगु दःसा सेयर यानादिसँ, छि चाहिँ को-होस्ट हे खः न। हजुर, हजुर। सेयर यानादी फु। हजुर। हजुर। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौंया झी पाहां मय्‌जु खः, वय्‌कः चाहिँ सुवर्ण केशरी महर्जन, वय्‌कः चाहिँ बालरमण वाटिका मोन्टेसरी प्री स्कुलया चाहिँ प्रिन्सिपल खः। वय्‌कः नाप खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। थ्व चाहिँ थ्व स्पिन्डल बक्स धाःगु एक्टिभिटी जुल, नम्बर स्यनेगु पति। थ्व ग्वदँ दुम्ह मचा थ्व? थ्व 16 दुम्ह। खास व छु यानाच्वंगु, नम्बर ल्याखनाच्वंगु, मखु ला, नम्बर स्यनाच्वंगु। ल्याखनाच्वंगु। अन वं चाहिँ नम्बरया सिम्बोल स्वया। अले वपुया पेन्सिल चाहिँ तयाच्वंगु, मखु ला। थ्व चाहिँ स्पिन्डल्स धाइ का उइत, ल्हातय् आः व याइबलय् थुकिं चाहिँ छु स्यन धाःसा मचां वान उ लेफ्ट ह्यान्डय् काकां वनाच्वंगु दु नि, लेफ्ट ह्यान्डय् काइबलय् चाहिँ वं चाहिँ क्वान्टिटी बढे जूलिसे, सरी, नम्बर बढे जूलिसे उयो क्वान्टिटी नं बढे जुजुं वं खनी छु वं। फिल यायां वनी। एकदमै बांलाः थ्व मटेरियल चाहिँ मोन्टेसरीलय् युज याःगु पति मटेरियल। वय्‌कलं हे मोन्टेसरी आफैं नं हे बने याःगु पति मटेरियल का थ्व डिजाइन अथे याःगु पति। आः उयो ल्हातय् नम्बर क्वान्टिटी बढे जूलिसे व यक्व बढे जुजुं वनीबलय् वं छु थुइकी धाःसा कन्सेप्ट चाहिँ जब नम्बर काउन्टिङ बढे जुजुं वनी, 1 नं 2, 2 नं 3 जुजुं वनीबलय् उयो पति व क्वान्टिटी नं बढे जुजुं वनी धयाः चाहिँ थुइका वं। अले व नं जुल, छगू चाहिँ सिरियल्ली नम्बर नं उके बक्सय् खनेगु जुल। काउन्ट नं यायां वनाच्वंगु दु, हँ। वं चाहिँ काउन्ट नं यानाच्वंगु जुल, व नम्बर अनुसार चाहिँ वं थःगु फिलिङ नं चाहिँ व नम्बर अफ चाहिँ अप्वः जुया वनाच्वंगु वं इता ह्यान्डल याना थाकुइ वइ। हजुर, हजुर, हजुर। 10, 9 नम्बर धइगु चाहिँ 5 नम्बर स्वयां यक्व खनी धइगु वं आफै थुइकी जुल का, मखु ला, हजुर, हजुर, हजुर। Count again. 9. How many? 9. Okay. Well done. Okay, so would you like to keep them back to the shelf? अले थुके चाहिँ मस्तय्‌सं थः हे मटेरियल चाहिँ सेल्फं काइ, थः हे तःवनी हे का थुके चाहिँ। मस्तय्सं चाहिँ झीसं टिचरं यंकाः टेबलय् सेट यानाबी म्वाः। मस्त चाहिँ व अनुसार दक्वं ट्रेन जुयाच्वंगु दइ। अले छु थःया एक्टिभिटी यायेमास्ति वल, थन विभिन्न एक्टिभिटीत दु ल्याबय्। अले व चाहिँ थःम्हेस्यां हे खुर्र वनी, थःत छु यायेमास्ति वल, व कयाः याइ। अले याये सिधल कि चाहिँ अले नं थःम्हेस्यां तयेमाः का। थःगु रेस्पोन्सिबिलिटी वं चाहिँ व थ्व थुइकेगु सय्केगु नापनापं रेस्पोन्सिबिलिटी नं वं थुइका वं जुल। एकदमै, एकदमै, हजुर, हजुर। अले थन छगू थ्व एडिसन्स टाइप धाःगु दु, मोन्टेसोरी मेथड छाय् बांलाः ले धायेबलय् चाहिँ मस्तय्त चाहिँ कन्सेप्ट स्यनेगु एकदमै बांबांलाःगु मटेरियल त थ्व नं मोन्टेसोरी मटेरियल का। थ्व मेगु ला मरु, झी मोन्टेसोरी मेथड हे दु। Stripe board, okay? These are the blue stripes and these are red stripes, and this is called addition board. जितः चाहिँ एकदमै यः का थ्व चाहिँ, थ्व, Equation 3 plus 5. So 3 plus 5 will be how much? Let's see, okay? So 3, you need to pick from blue stripe. 3. 1, 2, 3. So plus 5. You need to have 5 from red stripe. थ्व चाहिँ ल्याङ्ग्वेज चाहिँ छु, इङ्ग्लिस छ्यलादी कि अले नेपाली छ्यलादी? खास चाहिँ आः मस्तय्त झीसं इङ्ग्लिस चाहिँ उलि, इङ्ग्लिसय् खँ ल्हायेमाः धइगु पति चिधंपिन्त मरु। तर आः पिजी वःपिं 2 वर्षपिं मस्त, 3 वर्षपिं मस्तय्सं चाहिँ थःगु ल्याङ्ग्वेज, थःगु मांभाय्, थःगु नेपाली भाय्, मखु ला, नेपाली चाहिँ बांलाक ल्हाये सल कि चाहिँ अले इङ्ग्लिस नं स्यना का झीसं चाहिँ, छाय्धाःसा ग्रेड 1 वनी कि दक्वं स्कुलतय्सं थौंकन्हय् ग्रेड 1 स्यनीबलय् इङ्ग्लिस हे नवाइ। अले अन वनीबलय् चाहिँ हानं झीथासं वंपिं मस्तय्सं नं बुझे जुइमाल धइगु हिसाबं छगू चाहिँ व कारण जुल। मेगु चाहिँ मस्तय्सं चाहिँ छगू ल्याङ्ग्वेज थःगु पति मदर ल्याङ्ग्वेज स्यने धुंकल कि चाहिँ मेगु विभिन्न ल्याङ्ग्वेज झीसं तीन चारवटा स्यंसां स्यना काये फइ। थ्व हे टाइमय् खः अःपुक स्यनेगु धइगु हिसाबं चाहिँ झीसं तर्क थ्व युकेजीपिन्त जुयाः इङ्ग्लिसं कन्भर्सेसन जू का। हजुर। थ्व जुल, अले छगू ल्याङ्ग्वेजया नं क्यने जिं, थन मस्तय्सं न्हाचः जिं APPLE Apple धाइ मखु धाइ थें, थ्व चाहिँ छगू ल्याङ्ग्वेजया भिडियो दु झीके मस्तय्। थ्व चाहिँ मोन्टेसोरीया LMA box, large movable alphabet धाइ थुइत। अले इमिसं चाहिँ छुं नं वर्ड बिल्ड यायेगु लागि चाहिँ, छुं नं वर्ड दयेकेगु लागि चाहिँ उके लेटरत माःमाः दयेकेगु का। आः व मचां चाहिँ वर्ड धाइच्वंगु दु, अले व वर्डयात माःगु लेटर चाहिँ उम्हेस्यां चाहिँ बियाच्वंगु दु का। आः वं चाहिँ अब्जेक्ट क्यनाच्वंगु दु, थ्व अब्जेक्टया नां छु? अले व अब्जेक्ट स्वयाः चाहिँ व मचां चाहिँ आः पट धाःगु पति वर्ड गय् यानाः दयेकेगु ले धयाः वं लेटर माले माल छु, हन? वर्ड बिल्डिङ एक्टिभिटी जुल का थ्व चाहिँ। थ्व थ्व म्हितेगु चिजत, थ्व थ्व चाहिँ, थ्व दु नि, थ्व चिजत सुनां डेभलप याइ? अयो पहिला रेडिमेड, अयो रेडिमेड दु कि छिकपिन्सं डेभलप याः कि? थ्व चाहिँ एकदमै, न्हाचः जिं धाइ थें थ्व दक्व आः जति नं जिं छितः थन क्यना सामानत, मोन्टेसोरी ल्याबया सामान, व दक्व मोन्टेसोरी आफैं हे थःम्हेस्यां, मोन्टेसोरी एजुकेसन जति बेला वय्कलं हइदिल, व टाइमय् चाहिँ मोन्टेसोरी स्कुलय्, वय्कःया स्कुलय् चाहिँ म्याथ स्यनेत थ्व सामान युज याःसा बांलाक स्यनी खनी, मखु ला, इङ्ग्लिस स्यनेत चाहिँ थ्व थ्व थें यानाः याःसा स्यनी खनी धयाः वय्कलं आफै सोचे यानाः डेभलप यानादीगु पति मटेरियल दु का। अबलय् यानादीगु पति मटेरियल आः तक नं सेम हे तिनि, सेम हे तिनि। अले झीथाय् थौंकन्हय् आः म्यानुफ्याक्चररतय्सं ला न्ह्याथाय् नं दय्की। थ्व जिं अप्वः थें मटेरियल चाहिँ जिगु पति चाहिँ पिने युएसं नं वःगु पति दु, थन नं न्ह्यागु दु का। यक्व थें चाहिँ थन हे आः थौंकन्हय् बने जुइधुंकल। थन मोन्टेसोरी नां छकः पूवंक कयादिसँ ले, व मोन्टेसोरी सुनां थ्व डेभलप याःगु खः? हजुर, थ्व चाहिँ डाक्टर मारिया मोन्टेसोरी धकाः दु। डाक्टर मारिया मोन्टेसोरी चाहिँ इटालियन खः, मखु ला। वय्कःया जिं थन फोटो छपा नं सेयर यानाबी का छितः। वय्कः खः। 1870, ओ। हजुर, 1870, यक्व हे न्ह्यः खँ जुल ला, यक्व हे न्ह्यः। यक्व हे न्ह्यः खँ, हजुर, हजुर। 1952 लय् ला मदये धुंकल वय्कः, हजुर, हजुर। वय् धइगु खः। तर वय्कलं चाहिँ वर्ल्ड टुर हे यानादीगु दु, यक्व हे कन्ट्रीलय् थ्यंगु दु, तर अनफर्चुनेटली झीथाय् नेपालय् चाहिँ मथ्यं खनी, इन्डिया तक नं थ्यंगु दु ला जुन का। 1931 य् चाहिँ वय्कलं चाहिँ इन्डिया वयाः, इन्डिया चाहिँ ट्रेनिङ त बियादीगु ला जुन। झीथाय् चाहिँ अथें, अय् जुयाः नं झीथाय् भतिचा लिपा लात जुइ, मोन्टेसरी एजुकेसन दुहां वयेत। लिपा लात जुइ। अले वय्कलं चाहिँ थ्व हे मोन्टेसरी एजुकेसनत स्प्रेड यायेगु क्रमय् चाहिँ विभिन्न देशय् चाहिँ ट्रेनिङत बियाः चाहिँ मोन्टेसरी शिक्षा चाहिँ अय् जुयाः नं वर्ल्ड वाइडय् आः थौंकन्हय् चले जुयाच्वंगु दु का। हजुर। वय्कः चाहिँ डाक्टर फिजिसियन खः खास चाहिँ। अले फिजिसियन जुइगु क्रमय् वय्कलं गुलि मस्तय् ट्रिटमेन्ट यायेगु क्रमय् चाहिँ रिटार्डेड मस्तय् नाप नं ट्रिटमेन्ट यायेगु क्रमय् व मस्तय्त गय् यानाः झीसं स्यंसा चाहिँ बांलाक सय्के फइ इमिसं धयाः हे थ्व मेथड चाहिँ हयादीगु लानाच्वन। अले वय्कलं थ्व मेथड हयाः चाहिँ थ्व गुलि सामानत चाहिँ व मस्त नाप, रिटार्डेड चिल्ड्रेनतय् नाप नं युज यानादीगु लानाच्वन। अले व यायां वनेगु क्रमय् चाहिँ ए थ्व ला एकदमै बांलाः, जिं थ्व सामान दय्काः थथे यानाः स्यनाबलय् चाहिँ मस्तय्सं एकदमै बांलाक सय्कल धाधां अझ मेमेगु न्हू न्हू सामानत बने यायां वनादिल वय्कलं, मखु ला, इन्भेन्ट यायां वनादिल। अले लिपा वयाः चाहिँ ए भतिचा स्लो लर्नरतय्सं नं थ्व मेथडं चाहिँ मज्जां स्यन धाःसा झीगु पति नर्मल चिल्ड्रेन, मखु ला, मस्तय्सं ला झन हे बांलाक स्यनी खनी धइगु हिसाबं चाहिँ वय्कलं थ्व मेथड चाहिँ अले एकदमै स्प्रेड यानादीगु लानाच्वन का। छितः यक्व सुभाय् का, थ्व इन्फर्मेसनया लागि चाहिँ। हजुर। सा गुलिस्यां चाहिँ थ्व मोन्टेसरी धाःगु चाहिँ मस्यू जुइफु। मोन्टेसरी स्कुल, प्रिस्कुल थाय्‌थासय् थौंकन्हय् ला अझ धायेगु खःसा त्वाःत्वाःपट्टि दु ला। हजुर, हजुर। मोन्टेसरी प्रिस्कुल। थुकी मध्ये चाहिँ खास मोन्टेसरी स्कुल गथे जुइमाः, अले मोन्टेसरी गनं सुरु जुल धइगु चाहिँ सायद यक्वस्यां मस्यू जुइफु। छिं गु थ्व इन्फर्मेसन सेयर यानादिल, उकिया लागि यक्व यक्व सुभाय् दु। हजुर, हजुर। थ्व जुल, अले थ्व चाहिँ जि युके वना वनाबलय् थन थ्व फिलिस वालब्याङ्क धाःम्ह चाहिँ ब्रिटिस एजुकेसनिस्ट खः। वय्कः चाहिँ डाक्टर मारिया मोन्टेसरी नाप हे ट्रेन जूम्ह पति का। अले, हजुर, वय्कःया नं छगू सेसन झीत नं तयाबियादिल, कलेजं चाहिँ। अले अय् जुयाः वय्कः नाप नं छुं छुं खँ चाहिँ मोन्टेसरीया नापया वय्कःया एक्सपिरियन्स चाहिँ सेयर याःगु न्यने दत का जिमिसं नं। हजुर, थ्व जुल। थ्व चाहिँ जि युकेलय् मोनिक नर्सरी धाःथाय् 1 वर्ष प्र्याक्टिकल टिचिङ यानागु। व स्कुलयाम्ह ओनर का थ्व चाहिँ। अले अन नं थें मोन्टेसरी जक ल्याब दइ। इमिथाय् चाहिँ झीथाय् थें क्लासरुम दइ मखु। झीगु चाहिँ क्लासरुम बिना मोन्टेसरी सेटिङय् जक ब्वंकेबलय् झीत एकाडेमिक नं नापं वनेमाःगुलिं यानाः गभर्नमेन्टया करिकुलम ग्रेड 1 या लागि मिट यायेमाःगु जुयाः चाहिँ झीसं मोन्टेसरी ल्याबय् जक दिनभरि मस्तय्त ब्वंकेबलय् चाहिँ कोर्स मयंकेबलय् झीगुली प्र्याक्टिकल मजुल, अय् जुयाः चाहिँ झीथाय् अय् मजुल। तर उखे चाहिँ, युके चाहिँ थें का, इमिगु खालि मोन्टेसरी ल्याबय् जक दइ, व ल्याबय् न्हिच्छि एक्टिभिटी जक याइ व मस्तय्सं मखु ला। अले उखे चाहिँ इमिगु 3 our work cycle धयाः दइ, व साइकलय् चाहिँ इपिं गार्जियन म्हितीगुलिं कयाः अन एक्टिभिटी दइच्वनी, गार्जियन नं दुने वयाः नं एक्टिभिटी यानाच्वंगु दइ। अले रिडिङ राइटिङ चाहिँ मस्तय् लेभल अनुसार चाहिँ भति भति जक वनी छु, इमिगु लेभल अनुसार ल्याङ्ग्वेजया थोरै वनी, म्याथ्स नं नम्बरत म्हसीकेगु जस्तै न्हाचःया सामानत युज यानाः स्पिन्डल बक्स यानाः चाहिँ मचां काउन्ट यात नि, अयो अयो चाहिँ दक्वं याःगु दइ छु। इमिसं चाहिँ राइटिङय् चाहिँ वनी मखु, तर कन्सेप्ट ब्यूलि चाहिँ वनी का दक्वं। कन्सेप्ट चाहिँ मज्जां कयाः वने धुंकी, अले 4 वर्ष लिपा तिनि युकेपिं मस्त स्टेट स्कुल धयाः वनी का। अय् जुयाः 4 वर्ष तक चाहिँ मज्जां इमिगु डेभलपमेन्ट चाहिँ थ्व हिसाबं जुइ का मोन्टेसरीलय्। हजुर, थ्व चाहिँ जि टाइम्स इन्टरनेसनल स्कुल अन वय्‌सारक खोले यानागु पति स्कुल जुल। अले थन वयाः चाहिँ छिं न्हाचः धयादीगु थें मटेरियल दु कि मदु ले सा गन वनाः मालीगु दक्व स्वयाः मखु ला यानाबलय् चाहिँ छथाय् थन वुडन किट्स धाःगु दु खनी का, ठ्याक्कै मोन्टेसरीया पति मटेरियल त वय्‌कलं नं, जिं न्हाचः बिनाज केटागिरी बारेमा बिना दिदी धयाः वय्‌कःपिन्सं चाहिँ डिजाइन बियाः दय्‌कातःगु पति मटेरियल त दु खनी। अले अय् जुयाः यक्व थें मटेरियल चाहिँ गय् यानाः युकेया मोन्टेसरी जिं युज याना वया, सकेसम्म दक्वं ला मरु, गुलि चिजपिं चाहिँ थन वयाः चाहिँ युज याना का जिं चाहिँ। थ्व चाहिँ टाइम्सया जुल, थ्व न्हाचःया भिडियो जुल। अले थ्व का लाइफ स्किलया एक्टिभिटिज त यक्व याइ मस्तय्‌सं, मखु ला, लाइफ स्किलय् चाहिँ मस्तय्‌सं थ्व आई ह्यान्ड कोअर्डिनेसन, जिं खँ ल्हानां छकूचा क्यने, आई ह्यान्ड कोअर्डिनेसन, अले व ब्यालेन्सिङ, मखु ला, कन्सन्ट्रेसन, मचा कन्सन्ट्रेट मजुइसा त ए वाइ, मखु ला, व चिजपिं चाहिँ जि कन्सन्ट्रेट मजुल कि वाइ खनी धयाः सीकी इमिसं आफै हे सेल्फ लर्निङ खः। अले उखे चाहिँ थ्व मस्तय्‌सं चाहिँ व थें यानाः वातकि चाहिँ तीनटा फिंगर युज यानाः थ्व चाहिँ फाइन मोटर स्किल मस्तय् पिन्सर ग्रिप मसल्स डेभलपमेन्टया लागि चाहिँ कन्हय् वयाः राइटिङया लागि डेभलप यायेगु लागि नं थ्व एक्टिभिटिज त याकी का झीसं चाहिँ यक्व से एकदमै यक्व याकी का। थ्व चाहिँ एउटा छगू चाहिँ इन्डिपेन्डेन्ट बने यायेगु लागि नं जुल। थ्व एक्टिभिटिज त चाहिँ मोन्टेसरी ल्याबय् दु एक्टिभिटिज, थ्व चाहिँ स्पुनिङ जुल, थ्व नं मस्तय्‌सं चाहिँ सेल्फ इन्डिपेन्डेन्ट जुइगु लागि चाहिँ आः मोन्टेसरी वःपिं मस्त, युकेजी थ्यंपिं मस्त नं छेँय् प्यारेन्ट्सतय्सं जा नकेमाः धाइ जुइ मला। तर झीथाय् वल कि चाहिँ 2 वर्षयापिं मस्तय्सं थः हे जा नइ। आः थथे थथे एक्टिभिटी नं जुइ। अले मस्तय्सं मज्यां थः हे नइ का थन चाहिँ। अप्वः थें मस्तय्सं हे नइ। यक्वसित चाहिँ सुरुले वइबलय् जक भचा प्रब्लम जुइ, लिपा वयाः चाहिँ आफै नइ। आः थथे थथे एक्टिभिटी है। थुकिं चाहिँ खालि ट्रान्सफरिङ जक मखु कि, इमिगु चाहिँ I hand coordination जुल, कन्सन्ट्रेसन जुल, ब्यालेन्सिङ जुल, मखु ला, थ्व चिजपिं चाहिँ सय्की का मस्तय्सं। आः थ्व नं छगू प्र्याक्टिकल लाइफया एक्सरसाइज खः, एकदमै मस्तय्त यःगु एक्टिभिटी जुयाः जिं छकः छकः सेयर याये। थ्व छुं हे मखु, सिम्पल अथिं खः, पेग खः, मखु ला। तर थुकिं चाहिँ म चाहिँ कन्सन्ट्रेसन जुल, स्वयादिसँ ले, कन्सन्ट्रेसन जुल, अले फाइन मोटर स्किल डेभलप, जुन चाहिँ राइटिङया लागि एकदमै माः। आः ट्रेडिसनल स्कुलय् ला थ्व छुं हे एक्टिभिटी मजुसे डाइरेक्ट राइटिङय् वनी झी, मखु ला। डाइरेक्ट राइटिङय् वनीबलय् मस्तय्त ल्हाः स्यायेगु जुइ, च्वये मफुत, जितः स्यात धाइ, मस्तय्सं च्वये माने जुइ मखु। तर थ्व थ्व एक्टिभिटी पहिला याना वन धाःसा चाहिँ इमिगु पिन्सर ग्रिप मसल्स नं डेभलप जुइगु, फाइन मोटर स्किल एकदमै डेभलप जुइगु छु मस्तय् चाहिँ। थ्व थ्व एक्टिभिटी 2 वर्षयापिं मस्त स्कुल वल कि चाहिँ थ्व थ्व एक्टिभिटी याइ का मस्तय्सं। हजुर, आः थ्व नं जुल छगू, थ्व नं एक दक्व चिज चाहिँ रिडिङ राइटिङया लागि प्रिपेयर हे यानागु खः का। थ्व फाइन मोटर स्किल नं सय्काः कन्सन्ट्रेसन त बल्लाकेया लागि मस्तय्त, I hand coordination च्वयेया लागि माल, ब्वनेया लागि माल, व हे डेभलप यानागु जुल थ्व चाहिँ। अले थ्व जुल दक्व का, दक्व मोन्टेसरीले चाहिँ मेन उकियापट्टि प्रिन्सिपल धइगु चाहिँ मस्तय्‌पट्टि रिडिङ राइटिङ वने न्ह्यः, फर्मल एजुकेसन सुरु याये न्ह्यः चाहिँ fine motor skill, gross motor skill, eye hand coordination, concentration, थ्व थ्वपट्टि डेभलप यायेगु एक्टिभिटीत दइ छु। थ्व दक्वं झीगु क्लासया ल्याब खः, थ्व बालरमणया ल्याब खः। थन चाहिँ थथे विभिन्न एक्टिभिटीत दइ छु नि का। आः इमिसं चाहिँ स्वया वये का, आः थ्व याये सिधइ, अले थ्व याये सिधल कि चाहिँ इपिं हानं उखे वनाः व तयाः अले मेगु एक्टिभिटी कयाः का इमिसं, अय् यानाः चाहिँ ज्या याइ का। अले थुलि याये थ्व ला 2 वर्षयापिं हे मस्त का थुपिं चाहिँ। व पेयर अफ टङ धाइपिं चाहिँ व नं फाइन मोटर स्किल स्ट्रेन्थनिङया लागि छु, कन्हय् वयाः पेन्सिल ज्वनाबलय् इमित ल्हाः मस्यायेक धयाः प्रिपेयर याःगु खः। थ्व नं खः, एक्टिभिटी यक्व जुल, ठीक हे जुल, हस्। जिं आःयात सेयर स्टप याये कि? ज्यू, ज्यू, ज्यू। छिं एकदमै न्ह्यइपु न्ह्यइपु स्वयाः च्वनामास्ति वल थ्व ला। थ्व छगू स्टेजय् गुलि छिं चाहिँ खँ कनादिल धाःसा स्वयेबलय् सिम्पल थें च्वं। उकी गुलि डिपली चाहिँ मेडिकल्ली अथवा चाहिँ थ्व डेभलपमेन्टय्, मस्तय् डेभलपमेन्टय् गुलि थ्व चाहिँ रोल दु धइगु चाहिँ एकदम बांलाक छिं कनादिल। आखिर चाहिँ मोन्टेसरी ला खालि थ्व म्हितकित छ्वयेगु अथवा चाहिँ मांबौपिं चाहिँ ज्या दुपिन्सं चाहिँ अन छेँय् अन स्वये मफयाः खालि थ्व झी बेबिसिटिङ रूपय्, बेबिसिटर रूपय् तयंकेगु अय् बिचाः यानाच्वंगु जुल। मला, गुलिसियां याना बिचाः याइ नि, मोन्टेसरी धाःसा का। हजुर। मोन्टेसरी दुने गुलि खँ जुइ ला धइगु चाहिँ छिं एकदमै आः चाहिँ थ्व भिडियो सेयर यानादिल। उकिं चाहिँ थुइकादिल, यक्व यक्व सुभाय् दु छितः चाहिँ। आः मस्तय् पिक्चर नं क्यनादिल। छितः चाहिँ छिगु आः थौंकन्हय् चाहिँ मस्त ग्वःम्ह दु? दकलय् न्हापां ला थ्व छिगु थ्व स्कुलया नां नि बालरमन बाटिका मोन्टेसरी प्री स्कुल। थ्व बालरमन बाटिका धाःगु स्कुल थ्व छु खः का? मिनिङ नां गनं वल? नां व हे ला स्कुल चले यायेत आः छु नां तयेगु धयाः मामा मामा चाहिँ, थ्व नां चाहिँ जिगु माइलीम्ह केहेँनं रेकमेन्ड याःगु नां खः। अले वं मिनिङ धाःबलय् चाहिँ जितः एकदम बांलाः ताल। जिं मेमेगु नां सोचे यानाच्वना। अले वं चाहिँ थ्व नांया मिनिङ चाहिँ बाल धाःगु मस्त जुइ जुल। मखु ला, रमन धाःगु चाहिँ एकदम रमणीय ठाउँ, रमाइलो याइपट्टि ठाउँ जुल। बाटिका धाःगु चाहिँ मस्तय् बगैँचा जुल। व हिसाबं चाहिँ तयागु जुल। अले व मिनिङ थूबलय् चाहिँ एकदमै यया, अले थ्व हे नां तयेगु फाइनल याना। छि चाहिँ आः थ्व बालरमन बाटिका प्री स्कुलय् ग्वःम्ह मस्त दु ले थौंकन्हय्? झीके आः अराउन्ड 90 दु। 90 का। झी छम्ह मस्त हुर्कायेत ला गय् थाकु, तःम्ह मस्त स्वयेत ला गुलि थाकु। छि 90 90 जना मस्त गय् याना स्वयादिल अन चाहिँ? ग्वःम्ह छि स्कुल टिचर दु? हजुर, हजुर। छिगु म्यान पावर चाहिँ धायेला टिचरत मला ग्वःम्ह दु? हजुर, झीके चाहिँ टिचिङ स्टाफपिं 11 जना दु, जि नाप 12 जुल, जि नं क्लासय् इन्भल्भमेन्ट जुयाच्वनी, 12 जना दु, अले झीगु नन टिचिङ स्टाफ तया दिदीपिं चार जना दु। छि चाहिँ थ्व इङ्ल्यान्डय् चाहिँ युकेय् ला झायादिल, मखु ला। अन नं ट्रेनिङ झायादिल चाहिँ छि अन छि चाहिँ च्वने मन मदया मच्वनागु कि, मतलब चाहिँ अन छि चाहिँ अन नेपालय् छुं याये दृढ डिटर्मिनेसन दुगुलिं लिहां झायागु? एकदमै, एकदमै डिटर्मिनेसन दयाः हे ल्याहां वयागु खः। जिं धया नि छित, जि जब स्कुलत एकपछि अर्को स्कुल यायां वना, ट्रेनिङ यायां वना, वनीबलय् चाहिँ अझ यक्व जिं स्यनेमानि धयागु जुल। अले जि युलेन्स किन्डरगार्टन चले यानाच्वनागु टाइमय् चाहिँ 3 वर्ष चले यानाबलय् छगू तःधंगुपति जिम्मेवारी बियादीगु खः द, अनि वय्‌कलं प्रिन्सिपल सरं। अले बियादिल, अले व याःबलय् चाहिँ, ए, जिं ला थुलि ब्वना मगाः खनी, जि अझै यक्व ब्वनेमानि, मखु ला, धकाः चाहिँ वना। अले व स्कुल एकदमै थिके हे नं खः, थिके स्कुलय् ला। अले आः दक्वं मनूतय्‌सं ला व अय् स्कुल अफोर्ड याये फइ मखु, मखु ला। अले जिगु छगू टार्गेट धयागु चाहिँ जि छाय् थ्व मोन्टेसरी एजुकेसन थपाय्‌सकं थिके जुइमाल लेसा, मखु ला, धकाः चाहिँ जि ब्वना वये, अले जि चाहिँ नेपाल वयाः चाहिँ थ्व स्कुल हे चले याये, मोन्टेसरी हे चले याये धकाः हे ब्वं वना जि। ब्वं वनाबलय् चाहिँ अन वनाः दक्वं स्वयाः वइबलय् चाहिँ अले थन दक्वसितं धया हे वनागु दु। जिं चाहिँ जि ल्याहां वयाः मोन्टेसरी चले याये धया हे, स्कुल खोले याये धया हे ब्वं वनागु जुल। अझ जिगु म्ह्याय् 6 वर्ष अबलय्, 6 वर्ष दुम्ह म्ह्याय् नं बिचय् बिचय् जितः, छं स्कुल खोले याःसां मयाःसां जितः मतलब मरु, छ याकनं ल्याहां वा धाइ छु जितः। ए, ए धकाः धाइ, मखु ला। अले अय्‌सां नं आः व कोर्स पुरा यानाः ल्याहां वये धया हे प्लान याना वनागु जुया वया। तर अन ज्या याना वनी क्रमय् यक्व अपर्च्युनिटी नं वःगु खः जितः, मखु ला। गुलिस्यां जितः थन हे च्वँ छं, प्र्याक्टिकल टिचिङ यायेगु क्रमय् चाहिँ अनयापिसं एकदमै बांलाः, आः झी नेपालीत गुलि सिन्सियर जुया, गुलि लगनशील जुया ज्या याइ नि, मखु ला, व धयागु झीगु लागि एकदमै प्रायोरिटी बिया ज्या याइ। अले याइ क्रमय् चाहिँ अन च्वंम्ह न्हाचः क्यनापिं म्यामपिसं चाहिँ, छ थन हे च्वँ, छिमि हस्बेन्ड नं सःती, मचा नं सःती, मखु ला, मचा छम्ह दु, वइत नं सःती, थन हे ब्वंकी, छं थन हे अप्लाई या धकाः धाःगु। अले अझ मेगु छगू स्कुल, इन्डियन स्कुल दु, अन नं धाःगु खः, तर जि चाहिँ मखु, जि नेपाली स्कुल खोले याये धया वयागु धया सुरुंनिसें धाइ नं च्वनागु जुल। अले वय्‌कःपिन्त नं अथे हे धया, अले जि ल्याहां वयाः चाहिँ स्कुल सुरु यानागु खः। हजुर। डिटरमिन्ड हे खनी छि चाहिँ, मखु ला। अले स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थन चाहिँ आः थन जुमय् झायाच्वनादीपिं सुयां न्ह्यसः दःसा वय्‌कःयात न्ह्यसः तयादिसँ। थौंया झी पाहां मय्‌जु छिकपिन्सं सि हे सिल। वय्‌कः खः झी बालरमण वाटिका मोन्टेसरी प्री स्कुलया प्रिन्सिपल मय्‌जु सुवर्ण केशरी महर्जन खः। वय्‌कः छम्ह मोन्टेसरी स्कुलया विशेषज्ञ धाःसा नं ज्यू। वय्‌कःया अनुभव न्यनेबलय् चाहिँ, अले थन चाहिँ मोन्टेसरी स्कुल थें याःगु थासय् चिचिधंगःपिं मस्त दु थासय् दकलय् मोटे छगू च्यालेन्जिङ धइगु छु धाःबलय् चाहिँ, झी छुं स्वम्ह मचा छम्ह बिरामी जुयावल धाःसा फुक्कसिनं सरे जुइ, मखु ला। यक्व प्रब्लम दइच्वनी नि, मखु ला। छिकपिन्सं चाहिँ व हिसाबं चाहिँ सेफ्टी हिसाबं गय् यानाः चाहिँ कन्ट्रोल याःगु? उके चाहिँ झीगु पति जुन पेरेन्ट्स ह्यान्डबुक धयाः नं दु, अले वय्‌कःपिन्त चाहिँ पेरेन्ट्स ओरिएन्टेसन थथे थथेबलय् अथवा एडमिसन कायेबलय् झीगु पोलिसीया बारे खँ कनेगु, छुं नं अय् कम्युनिकेबल डिजिज जुल धाःसा चाहिँ मस्तय्‌त स्कुल छ्वयादी मते धयाः चाहिँ झीसं इनाप याःगु खः। अले वय्‌कःपिन्सं नं खँ थू नि, थःया मचायात छुं अथे बिरामी सरे जुया वइबलय् हानं गुगुं थःपिन्त गाह्रो जुइ धयागु रियलाइजेसन दक्वस्यां यानातःगु दइ। अय्‌जुयाः छ्वयादी मखु, सरे जुइ धयाः छ्वयादी मखु। अले गुलिं मस्त चाहिँ स्कुल वये धुंकाः बिरामी जुल, ज्वर वल धाःसा नं झीसं पेरेन्ट्सपिन्त काः झायेत चाहिँ धयागु खः। आः झीपाखे थ्व छिं यक्व थीथी सिरपाःत नं कयादीगु दु, छाय्‌सित सिरपाः नं छाय्‌पियातःगु दु। जिं न्हाचः नं सुरुं चाहिँ छिगु म्हसीका ब्यूबलय् धायेधुन, जस्तै चाहिँ थ्व एलुमनाइ एप्रिसिएसन अवार्ड 2080, अन वया छिं हानं इन्टरनेसनल मोन्टेसरी अवार्ड 2020-21। थ्व अवार्डया बारे छकः भचा खँ सेयर यानादिसँ। छु कारणं छितः चाहिँ थ्व अवार्ड ब्यूगु खः? मखु ला, छु अपाय्‌सकं छिं तःधंगु ज्या, पक्का छिं ला तःधंगु ज्या यानादीगु हे खः ला। मदय्‌कं ला बी हे मखु अवार्ड धइगु चिज चाहिँ, वसकं छकः सेयर यानादिसँ ला। अवार्ड कायेगु सुरु चाहिँ झीगु थन ज्यापु महागुथिं नं हरेक वर्ष ज्यापु दिवस माने याइबलय् बियादीगु अवार्ड दु, जिं थन फोटो नं तयातयागु दु, छगू छितः सेयर याये धयाः। का थुके टेक्स्ट चाहिँ मेगु जुयाच्वन का। थ्व जुल, खने दु? खने मदु, छिं सेयर मजू। खने मदु? फोटो सेयर। हजुर। 2019य् ज्यापु सरस्वती पदक धयाः चाहिँ, सेयर यानादीगु खः? खः। सेयर मजूनि थन। जुल। का, जुल, जुल। हजुर। थ्व चाहिँ ज्यापु सरस्वती पदक खः, मखु ला, थ्व चाहिँ 2019य् ज्यापु महागुथिं ज्यापु दिवसया उपलक्ष्यय् मोन्टेसरी शिक्षालय् योगदान, अबलय् तक गुलि वर्ष जुल ज्यू। व क्रमय् चाहिँ मन्टेसरी शिक्षालय् योगदान बियादीम्ह धयाः बियादीगु पुरस्कार जुल। फर्स्ट पुरस्कार चाहिँ थ्व हे खः मन्टेसरी शिक्षाया। अले अनं वयाः चाहिँ इन्टरनेसनल मन्टेसरी अवार्ड धयाः चाहिँ युकेलय् चाहिँ व टाइमय् चाहिँ लकडाउन खः नि, लकडाउन जूलिं यानाः चाहिँ अनलाइन नै जूगु। ज्यू भतिचा थन नेट प्रब्लम जुल थें च्वं का। अनलाइन जू जुल, थ्व अनलाइन जूसां थुके चाहिँ युकेलय् ब्वना वये न्ह्यः नं छिं ज्यूपति दक्वं एजुकेसन गनं सुरु जुल धयागुपति खँ त कयाः चाहिँ वय्कःपिन्सं ज्यू दक्वं इन्टरभ्यू त कयाः दक्वं डिटेल्स त, इभिडेन्स त दक्वं स्वयाः चाहिँ ब्यूपति अवार्ड खः। व चाहिँ थन भतिचा नेट स्लो जुयाः जिं फोटो चाहिँ क्यने मिले मजुल। व जुल। अले व चाहिँ 2021 इन्टरनेसनल मन्टेसरी अवार्ड फर्स्ट अर्गनाइज याःगु व अन चाहिँ मन्टेसरी नेटवर्क व लिड्स बेकेट युनिभर्सिटी धयाः निगू मिले जुयाः चाहिँ फर्स्ट इन्टरनेसनल मन्टेसरी अवार्डया आयोजना याःगुलिं चाहिँ जिं नं अप्लाई यानागु जुल। अले उके चाहिँ व अवार्ड पाया जुल का। थ्व चाहिँ आः फोटो सेयर जूगु दु। जू, जू, फोटो सेयर जू, हजुर, जू। थुके चाहिँ 1 our long interview कयाः ज्यू इभिडेन्स त दक्वं स्वयाः याःबलय् चाहिँ फर्चुनेटली जि व मेम्ह छम्ह, निम्ह चाहिँ उलि क्यापेबल दु, तर छम्हेसित ब्यू, सुइत ब्यू धयाः इमिसं चाहिँ निर्णय याये मफयाः चाहिँ निम्हेसितं ब्यू जू। थन डाक्टर माइकल रामपति दु। हजुर। हजुर। अले व चाहिँ निम्हेसितं हे अवार्ड ब्यू का, निम्ह रेसिपिएन्ट खः फर्स्ट इन्टरनेसनल मन्टेसरी अवार्डया, थ्व जुल। अनि अनं लिपा थ्व अवार्ड सिधये सातक चाहिँ 1 आवरयापति चाहिँ लाइभ सेसन चाहिँ निम्ह रेसिपिएन्टतय्त, मन्टेसरी अवार्ड रेसिपिएन्टतय् नाप चाहिँ लाइभ सेसन जुल। उके नं थें इन्टरेक्सन थें, उके थुके अवार्डया बारे खँ थें जुल। थ्व चाहिँ 2011 जू का। अले थ्व टाइमय् चाहिँ थ्व अवार्ड कायेत अःपु खँ छगू चाहिँ लकडाउनया पिरियडय् चाहिँ झीसं बालरमन वाटिका अनलाइन क्लास त यक्व याना। सुरुनिसें झीसं चाहिँ अनलाइन क्लासयात जोड बियाः मस्तय् शिक्षा चाहिँ निरन्तर वनेमाः। छेँय् च्वनाः अनलाइन मकासे छेँय् च्वनीबलय् लकडाउन पिरियडय् मस्तय्सं थःगु ब्वनेगुपति कन्टिन्यू मजुइ सातक मस्तय्‌पति एकाडेमिक अझै लो जुयावनी धइगु हिसाबं चाहिँ स्पेसली युकेजीपी मस्तत फोकस यानाः चाहिँ झीसं अनलाइन क्लास सुरु याना। अले अनलाइन क्लास सुरु यायां वनेगु क्रमय् अन एलकेजीपिन्त याना यंका, अन नर्सरीपिन्त याना यंका, यायां वनेबलय् चाहिँ व हे टाइमय् चाहिँ इन्टरनेसनल स्कुल अवार्ड धयाः चाहिँ ब्रिटिस काउन्सिलं छगू अर्गनाइज यात। अले व अर्गनाइजेसन अवार्ड, के अरे, इन्टरनेसनल स्कुल अवार्डया जर्नी चाहिँ झीगु 1 वर्ष, 1 वर्ष चाहिँ मस्त नाप अनलाइन एक्टिभिटिज जक जुल, लकडाउन जूलिं यानाः। अले वया क्रमय् चाहिँ झीसं इन्टरनेसनल स्कुलतय् नाप नं यक्व याना जू, जस्तै युके नाप निगू स्कुल नाप, प्री स्कुल नाप झीगु मस्तय्‌पति डाइरेक्ट लाइभ सेसन त जुइ, इन्टरेक्सन त जुइ, एक्टिभिटिज त सेयर जुइ याना, नाइजेरिया नाप, इन्डिया नाप, थथे यानाः चाहिँ मस्तय्‌पति अनलाइन सेसन त एक्सचेन्ज जू, केसय् नं जिं यक्व थें चाहिँ मन्टेसरी हे बेस्ड एक्टिभिटिज त याकःगुलिं यानाः नं थ्व अवार्ड चाहिँ पाया जू खः खास चाहिँ। जित खः, त्यो इन्टरनेट स्लो जुल खः। मजि, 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 वनाच्वंत। हजुर, हजुर। अले व जुल, अले उखुन्हु रिसेन्टली चाहिँ 2024 लय् 10,000 दयादी धुंकल। थ्व चाहिँ जिं फर्स्ट 3 महिना ट्रेनिङ काइगु इन्स्टिट्युट नेपाल मन्टेसरी ट्रेनिङ सेन्टर धया। अले व सेन्टरं चाहिँ एलुमनाइ अवार्ड धया चाहिँ 2005 तक ट्रेनिङ काःपिन्सं चाहिँ सक्सेसफुल्ली मन्टेसरी स्कुल चले यानातःपिं धकाः चाहिँ अवार्ड बियादीगु खः चाहिँ रिसेन्टली। छिं चाहिँ आः त मन्टेसरी स्कुल चाहिँ सक्सेसफुल चले यानादीगु धाःबलय् त झसंक लुमन का। न्हापा छि चाहिँ प्यान्डेमिक टाइमय् चाहिँ छि सर्भाइभ जू कि मजुल? सर्भाइभ जू हे जुल, पक्का जुया ला थन। जुल, जुल। पेरेन्ट्सपिनि यक्व सपोर्ट जुल व टाइमय्। हजुर, हजुर। यक्व स्कुल त बन्द नं जू व टाइमय्। हजुर। यक्व स्कुल त बन्द नं जू दु व टाइमय्, सक्सेस जुइ मफया, सफल जुइ मफुत मखु ला, छाय् धाःसा अनलाइन चले यायेगु धयागु तसकं हे तःधंगु खँ, अपाय् धकाःपिं मस्तय्त, मखु ला, 11 धकाःपिं मस्तय्त अनलाइन नं पोसिबल जुइ ला धयाः झीसं नं चले याये स्वइबलय् चाहिँ, चले यायेत स्वइबलय् चाहिँ गुलि पेरेन्ट्सपिसं तयेत नं माने जुया मद्यू, गुलिस्यां तया नं मद्यू। यक्व मखु, छम्ह निम्ह मस्त तइ मद्यूपिं लिपा वयाः हानं थाकुल वय्कःपिन्त, मखु ला, 1 वर्ष क्लास छुटे जूबलय् हानं क्लास रिपिट याकेगु अथे यानादिल। तर अप्वः थें पेरेन्ट्सपिसं पेरेन्ट्सतय्सं चाहिँ झीत ट्रस्ट याना, जितः ट्रस्ट याना, बालरमण बाथीयात ट्रस्ट याना चाहिँ मफु म्यामं ट्राई यायेत्यंगुलिं झीसं साथ बीमाः धकाः चाहिँ थःथःपिं हे अनलाइन क्लासय् नापं च्वनादिया, मस्तय् अनलाइन क्लासयात चाहिँ निरन्तरता बियादिल जु। अब व ला एकदम बांलाः लात, पेरेन्ट्सपिनि फिडब्याक नं एकदम बांलात। झीसं अनलाइन क्लासय् मच्वंबलय् ला मस्तय्सं स्कुलय् छु स्यं धयाः सि हे मस्यू, तर अनलाइनय् च्वनसा धकाः ला ए थें याना ब्वंकी खनी का ला मस्तय्त धयाः नं सिल धयाः चाहिँ एकदम बांबांलाः न्ह्याइपुगु अथे चाहिँ, के अरे, फिडब्याकत चाहिँ बियादिल का वय्कःपिन्सं। आः चाहिँ जि छौ चाहिँ, छिउ चाहिँ फ्युचर प्लान छु दु? आः चाहिँ छि ओडोमोसे चले, छ चाहिँ मोन्टेसरी थौ चाहिँ करियर चाहिँ डेभलप यानादी धुंकल। अन वया छौ हिसाबं छौ आः ला छि एकदमै एक्सपर्ट रूपय् चाहिँ छि अन छौ करियर दय्कादी धुंकल। आः छिउ चाहिँ भविष्य योजना छु दु? भविष्य योजना धकाः चाहिँ आः थ्व हे फिल्डय् खः, जि मंगला लगे जुयाच्वनागु यक्व नं दये धुंकल। अले जि आः थन बोधिवृक्ष मोन्टेसरी नं दु, छिं न्हाचः नं धयादिल। अन चाहिँ जि ग्रेड 3 तक आः 4 वनेत्यंगु दु। जिगु पति टार्गेट धइगु चाहिँ मोन्टेसरी स्कुल, मोन्टेसरी एजुकेसन बांलाः धयाः जि एडभोकेट याइम्ह जुल। मंगला अले हरेक स्कुलं चाहिँ मोन्टेसरी फिलोसफी यंके फत धाःसा चाहिँ मस्तय्सं चाहिँ यक्व स्यनेगुलिइ चाहिँ अःपुक स्यना यंके फइ, मस्तय् पति लर्निङ बांलाइ धइगु चाहिँ जिगु बिचाः जुल। अले वहे अनुसार चाहिँ जिं विभिन्न स्कुलतय्त सपोर्ट नं याना वयाच्वनागु खः। तर आः लकडाउन लिपांनिसें जिं ट्रेनिङत भतिचा कम टाइम बी मफया, यानागु मदु। उसिबें न्ह्यः चाहिँ यक्व ट्रेनिङत स्कुलतय्त चाहिँ मोन्टेसरी एजुकेसनय् वनेमाः, फोनिक्सय् स्यनेमाः, ल्याङ्ग्वेजय् धइगु हिसाबं चाहिँ ज्या याना वयाच्वनागु खः। छि चाहिँ मेन प्लान चाहिँ करियर चाहिँ जुल, मोन्टेसरी चाहिँ फिलोसफी छ्यला, मोन्टेसरी टाइपं नुमा, मोन्टेसरी नां कि फिलोसफी युज छ्यलेमाः धइगु चाहिँ एकदमै, एकदमै, एकदमै। इना छ्यले धइगु चाहिँ छि वय्कःपिन्त चाहिँ ट्रेनिङ बिया वनी। हजुर, हजुर। अनि मोन्टेसरी एजुकेसन, के अरे, मस्तय्त बीत चाहिँ हानं टिचर ट्रेन जुयेमाः, व सामान गय् याना चले याःगुलिं याना चाहिँ जिं स्यनानि, के अरे, धयानि छित हरेक स्टेप बाइ स्टेप मस्तय्सं सय्केमाः, अथे जथाभावी याये मज्यू। मस्तय्त पहिला स्यनेमाल, अले स्यंकेतिनि मस्तय्सं याये सइ। तर मस्तय्त स्यनेगु लागि टिचर नं ट्रेन जुइमाल। अय्जुया चाहिँ स्कुलतय्सं चाहिँ मोन्टेसरी धया छौ कन्सेप्ट चाहिँ गय् दु धाःसा, मोन्टेसरी स्कुल नेपालय् चले जुइ मखु, गन जुइ फइ र? मोन्टेसरी वंपिं मस्त ला ग्रेड 1य् फिट जुइ मखु, अथवा मखुला मोन्टेसरी ला चले याये पिने थें मखु नि थन एजुकेसन धइगु कन्सेप्ट दु छु। तर जिं चाहिँ फुल्ली मोन्टेसरी धया न्हाचः जिं उखे मोन्टेसरी ल्याब क्यना खँ ल्हानाबलय् थें व अथे जुइ म्वाः, मखुला झीसं नेपालय् वया वहे विदेशयु, युकेलय् दु, अमेरिका दु मोन्टेसरी ल्याबय् थें अन जक ज्या याकेगु ला मखु नि सा। झीगु करिकुलम ला, मोन्टेसरीयु एक्टिभिटिज ला खालि उमोपति लर्निङयात रिइन्फोर्स यायेगु हिसाबं अलाइन जक यानाकेगु खः छु। व हिसाबं चाहिँ जिगु बिचाः चाहिँ हरेक क्लासरुमय् चाहिँ मोन्टेसरी मटेरियलत दयेमाः, व मटेरियलत युज यानाः मस्तय्त स्यन धाःसा चाहिँ मस्तय्पति लर्निङ चाहिँ एकदमै बांलाः धइगु चाहिँ एक्सपिरियन्स नं यानागु जुल। धाःसा सकल मांबौपिन्सं चाहिँ मोन्टेसरी स्कुल एफोर्ड याये फइ ला? व न्हाचः जिं एफोर्ड यायेगु खँलय् हानं जिगु पति गन डाइभर्ट जुल जिका ला। जिं धया नि न्हाचः, मोन्टेसरी स्कुल धइगु ठिक हे जुइमाला धइगु हिसाबं जि चाहिँ भतिचा मिडल क्लास फ्यामिलीत, अझ अन्डर प्रिभिलेजतय्त जिं शिक्षा बियु धया हे वनागु छु जि खास चाहिँ। अले थन वया चाहिँ भतिचा व यायेबलय् चाहिँ जितः दक्वं सेटिङत यायेबलय् फाइनेन्सियली मिट यायेत थाकुया, अले जिं फी पेइङ स्कुल यानागु खः। खास जिगु टार्गेट चाहिँ व नं खः पहिला वनाबलय्। अले वया नं झीसं नेपालय् आः जिं न्हाचः धया नि छितः छगू स्कुलय् जि फर्स्ट यानागु स्कुलय् नां कना एकदम, एकदम ठिक हे मोन्टेसरी यक्व दु मखुला। तर झीसं चाहिँ बालरमण बाथिका, बोधिवृक्ष जुल। झीगु चाहिँ एकदमै एभरेज फीलय् चाहिँ झीसं मोन्टेसरी एजुकेसन बियाच्वनागु दु। अय्जुया ठिक हे जुइमाः धइगु मरु। खला व मोन्टेसरी ल्याबयु पति सामानत भचा ठिक हे। व आः छुं मरय्क व मटेरियल, विथआउट मटेरियल जुन स्कुलत चले यानाच्वंगु दु, इमिगु भन्दा ला झीगु कस्ट भतिचा हाइ जुइ हे जुल मखुला। उकिं नं व मटेरियल धइगु ला छकः न्याना मगात, रिप्लेस यानाच्वनेमाल। मस्तय्सं न्हाचः छिं जग खनादिल नि। व जग ला दक्व चाइनिज क्ले, दक्वं तज्याःगु पति मटेरियल धइगु झीगु ल्याबय् चाहिँ। प्लास्टिक छुं नं युज याइ मखु। हरेक चिज चाहिँ वुडन, नेचुरल धाइ मोन्टेसरी मेथडय् चाहिँ। अय्जुया झीथाय् स्कुलय् नं छुं नं प्लास्टिकयु चेयरपिं, टेबलपिं मरु, दक्व वुडन जुल। अले मोन्टेसरी ल्याबय् नं दक्व चाइनिज क्ले नं बने जुयाच्वंगु पति जगत, बाउलत, दक्वं ग्लासयु पति जग लः पुंकी मस्तय्सं। व जुइबलय् चाहिँ व चिजपिं चाहिँ तनं ज्याइ, रिप्लेस यानाच्वनेमाल। अले अय्जुया चाहिँ भतिचा कस्ट हाइ जुइगु खः। अले मस्तय्त नं हानं व चिज, छगू उकियु पति नं छगू इमित स्यनेगु चिज चाहिँ, छिमिसं प्रपरली ह्यान्डल मयात कि, ह्यान्डल विथ केयर यायेमाः धइगु हिसाबं नं छगू कन्सेप्ट बिउ जुल। छिमिसं ह्यान्डल विथ केयर मयात कि चाहिँ जथाभावी, के अरे, चले यात कि चाहिँ व कुतुं वने फु, कुतुं वन कि तज्याइ, अय्‌जुया बांलाक केयर याना चले यायेमाः धइगु छगू नं कन्सेप्ट बिउ जुल। अय्‌जुया चाहिँ मोन्टेसरी ल्याबं याना, ल्याबया एक्टिभिटिजं याना चाहिँ भतिचा कस्ट हाइ जू खः, तर झीगु अथे मखु, एभरेज हे दु। छिं प्लास्टिक चाहिँ मछिल धइल, प्लास्टिक छिल मछिउ कारण छु? मोन्टेसरी शिक्षालय् चाहिँ प्लास्टिक मटेरियल भन्दा नेचुरल, मस्त नं नेचुरल लर्नर हे धाइ मला, अले मटेरियल त नं नेचुरल हे चले यायेगु धकाः धाइ जुया झीसं मयाना का। जस्तै आः छिं धइगु थें प्लास्टिक कुतुं थल कुतुं निल तज्याइ मखु, मखुला। अले तज्याइ मखु। कुर्कुसा ज्यू खुनिसा धयादिसँ ठीक खः ला। एकदमै, व नं खः। अले हानं गुलि प्लास्टिक टोइज त आः व टक्सिक हे दइ च्वनी, मला, उकी थुकी जुया नं जुइ, मोन्टेसरीले चाहिँ हे धाइ। तर नं आः मस्तय्‌सं फेरि कलरफुल मटेरियल त नं यय्‌केगु जुया झीसं भति भति कलरफुल मटेरियल त नं त चाहिँ तया, तर ल्याबय् चाहिँ मतया, पिने क्लासरुमय् चाहिँ तया का भचा भचा। आः छिगु चाहिँ थः खँ न्यनेबलय् खुब न्ह्यइपुसे मोन्टेसरी बारे छिं न्ह्यइपुक चले यानादिल, करियर डेभलपमेन्ट दिल, थ्यंकस्वले छुं हे अयो चाहिँ छुं हे झन्झट मदु थें च्वं। तर छकि ला स्ट्रगल ला दइ दइ। मला, गुलि स्ट्रगल दइ, ल्यूने हिडन जुयाच्वंगु दु, मखुला। छिगु चाहिँ खास मोन्टेसरी स्कुल चाहिँ रन यायेत स्ट्रगल छु दु ले? मला, छिं स्ट्रगल यानादिया, मला, थुकी छु छु अयो चाहिँ थाकु चाहिँ दइ पक्का दइ का, मला, मदइगु ला खँ हे मदु का, व छु दु? मेन चाहिँ आः म्यान पावर हे जुल, मखुला। जिं न्हाचः धाइथें ट्रेन स्टाफ बीमाल। अले अपाय् धकःपिं मस्त छिं न्हाचः धाइथें 90 90 जना मस्त तया स्कुलय् स्वयेबलय् एकदमै छगू एजुकेसनय् प्यासन दुपिं हे मनूत माः थ्व फिल्डय् चाहिँ, व हिसाबं चाहिँ आः तक चाहिँ आः झीसं वहे अनुसार चाहिँ डेभलप नं यानाच्वनागु दु, ह्युमन रिसोर्स डेभलप यानाच्वनागु दु। मेन थाकु च्यालेन्ज चाहिँ वहे थें च्वं, आः स्वयेबलय् चाहिँ। अले मेगु धइगु चाहिँ झीत स्कुलय् त च्यालेन्ज धइगु चाहिँ एकदमै कम्पिटिसन, मखुला, स्कुल स्कुलय् कम्पिटिसन, छगू स्कुलं, ए, जिगु व, छु धाइ, जिं व स्कुलं छिपिं यक्व ब्वंका बी, अले जिगु स्कुल चले जुइ धइगु चाहिँ नि कन्सेप्ट त, व हिसाबं चाहिँ, ए, अन ब्वंपिं मस्त ला एकदमै वाने वनीबलय् थुलि थुलि वये धुंकल हं, मखुला, थुलि मल्टिप्लिकेसन थुलि याइ, डिभिजन हे थुलि याइ धया, अयो दइ नि, अयो कन्सेप्ट, यो पछि लगे जुइपिं नं यक्व मनूत दु। अय्‌जुया चाहिँ थ्व पेरेन्टिङ एजुकेसन भतिचा कमी हे दु थें तानाच्वंगु दु। आःयु दिनय् झीसं पेरेन्टिङ एजुकेसनय् नं भतिचा यक्व ज्या यायेमानि धया फिल यानागु दु। अले उकी चाहिँ एज अ पेरेन्ट्स नं न्ह्यागु एजुकेटेड जूसां नं भतिचा पेरेन्टिङ सेसनयु, के अरे, पेरेन्टिङ आइडियाज त मरुयु कारणं याना चाहिँ एकदमै रिडिङ राइटिङयु पछि लगे जुयादी, मखुला, व मचायु प्रति क्यापासिटी छु दु लेसा, बाइ बर्थ छु ज्वना वःगु दु लेसा, मखुला, छु एरिया व मचायु बांलाः लेसा, डिफरेन्ट टाइप्स अफ लर्नर त दइच्वनी, मखुला, भिजुअल लर्नर, गुलि मस्त हानं म्याथमेटिकल्ली जक बांलाःपिं दुसा, गुलि लिटरेचरय् बांलाःपिं दइ, गुलि म्युजिकय् बांलाःपिं दइ, गुलि स्पोर्ट्सय् बांलाःपिं दइ। तर उइत चाहिँ प्रायोरिटी मबिसे, पेरेन्ट्सयु प्रति छगू इच्छा धायेगु कि छु धायेगु, पेरेन्ट्सयु निड चाहिँ, वान्ट चाहिँ, जिगु मचा चाहिँ दक्वं एरिया बांलाये माल, मखुला, स्पोर्ट्सय् नं मेडल हे माल, रिडिङ राइटिङ, एक्जाम, झीसं ला अझ एक्जाम काइ मखु। जि युके नं वया 2011 स्कुल चले यासेंलि जि एक्जाम धयागु मकया। अले, हजुर, हजुर, गुलि प्री स्कुलतय्‌सं ला नर्सरीनिसें एक्जाम कयाच्वंगु दु, आः नं कयाच्वंगु दु, मखुला। झीसं चाहिँ मकया। तर नं छगू ओभरअल त स्वया खँ ल्हायेबलय् चाहिँ पेरेन्ट्सपिनिगु इच्छा चाहिँ म्याथ्सय् 100 हे 100 वये माल, ए वये माल, अथवा 90 हे माल। का स्व वं ला 80 जक हल, अयो, अयो दु नि, अयो, अयो कन्सेप्टपिं हरेक सब्जेक्टय् धायेत्यनागु छु जिं चाहिँ। छम्ह मचा म्याथ्स एकदमै यः व मचा धाःसा, व मचा म्याथ्सय् 100 टु 100 हल धाःसा, इङ्ग्लिस नेपाली ला महये नं फु नि सा, मखुला। अले व चाहिँ, उइत चाहिँ पेरेन्ट्सतय्‌सं चाहिँ, जिं बालरमणय् जक खँ ल्हानागु मखु, दक्वं स्कुलतय् उति, दक्वं पेरेन्ट्सतय्‌त स्वया खँ ल्हायेबलय् चाहिँ व चिज चाहिँ भतिचा च्यालेन्जिङ स्कुलतय्‌त, मस्तय् डेभलपमेन्टतय्‌त कयाः चाहिँ पेरेन्ट्स भतिचा सतर्क मजू खः ला, मखुला, जिगु मचाया प्रति पोटेन्सियल छु खः ले सा, क्षमता गुलि दु खः ले सा, छु दु खः ले सा, व दुपति क्षमता, व मचां ज्वनागुपति क्षमतायात कयाः हे झीसं उइत अपलिफ्ट यायेगु ज्या याना वने फत धाःसा, मखुला, उइत रिइन्फोर्स याना वने फत धाःसा ला, कन्हय् वयाः व मचा सक्सेस जुइगु खः नि सा। आः व नं मफुपति नं याकल, व नं याकल, थुके नं हयेमाः, अले मस्त धाइपिं ला हानं छिं नं रियलाइज यानादी जुइ। एकदम टिचरं धाउ याये फत कि खुसी जुइ, मखु ला, जिं टिचरं धाउ याना, टिचरत खुसी याउ, पेरेन्ट्सत खुसी याउ, मखु ला, पेरेन्ट्सं धाउ याना एकदमै व धाउ चिज चाहिँ याना क्यने फत कि जिउ पेरेन्ट्स खुसी जुइ धाउ हिसाबं वनीपिं मस्त नं दइ जु, दक्वस्यां ला मखु, गुलि मस्त चाहिँ अथे नं दइ। अले व याउ क्रमय् चाहिँ मस्तय्सं व नं याना स्वइ, व नं याना स्वइ, मफु चिज नं ट्राई याना स्वइ, याइबलय् चाहिँ अप्वः थें चाहिँ व मचा फ्रस्ट्रेसन याये मफुत कि, मखु ला, व चिजपिं चाहिँ दु का। अझ इन्ट्रान्स, जिं छकू टाइम दनि इन्ट्रान्सया खँ ल्हाये थन का। आः थौंकन्हय् ठ्याक्कै जिं छितः निदँ वया खः इन्ट्रान्स। थौंकन्हय् ला दक्व स्कुल एक 1 ग्रेड स्कुल एडमिसन जुइत नं इन्ट्रान्स काइ, मखु ला। हजुर। छु स्कुलं चाहिँ व इन्ट्रान्स, आः मेगु बांलाःगु स्कुलय् चाहिँ यदि एडमिसन माःपिं चाहिँ एडमिसन याये उसे धाःसा ला, अन इन्ट्रान्स कायेगु चलन दु थौंकन्हय् फर्स्ट ग्रेड हे, मखु ला। एकदमै, न्हापा नं दु, आः नं दु, बांबांलाःगु स्कुलय् न्हापा नं अथे खः, मखु ला, जिं गुलि स्यू अनुसारं चाहिँ। छि चाहिँ स्कुलय् चाहिँ व इन्ट्रान्सय् ला सफल जुइ फय्के माल। हला, छिगु स्कुलय् एडमिसन याना, छिगु मोन्टेसरी स्कुलय् नं एडमिसन चाहिँ इन्ट्रान्सय् सफल जुइ मफुत धाःसा छितः ला वइ मखुत। एकदमै, इन्ट्रान्स धकाः चाहिँ थौंकन्हय् आः गभर्नमेन्टं एक्जाम काये मते धाये धुंकल, मखु ला। ग्रेड 3 तक एक्जाम काये मरु पोलिसी हे धुंकल। तैपनि नं स्कुलतय्सं जिं न्हाचः धयाथें नर्सरी हे एक्जाम हे कयाच्वंगु दनि जु। एक्जाम धयाः हे मस्तय्त पुरा सेट एक्जाम यानाच्वंगु दनि। अले गुलि गुलि स्कुलतय्सं चाहिँ आः एक्जाम कायेगु सिस्टम मयाये धुंकूपिं नं दुसा गुलिसिनं यानाच्वंगु दनि। गुलि गुलि आः स्कुल भर्नाया क्रमय् चाहिँ आः ठ्याक्कै चैत्र महिना झीगु मस्त पास जुयाः वनीगु टाइमय् चाहिँ स्कुलतय्सं इन्ट्रान्स चाहिँ रिटन फर्मय् गुलिस्यां काःसा गुलिस्यां इन्टरभ्यू फर्मय् यानाः नं कयाच्वंगु दु जु। तर नं गुलि सोकल स्कुलत दइ नि, जि व हे स्कुलय् जि मचा तयेमाः धयाः छगू पेरेन्ट्सत इच्छा दइच्वंगु दइ, मखु ला, व स्कुलया लागि चाहिँ एकदमै हजारौं मस्तय्सं चाहिँ इन्ट्रान्स बियाः चाहिँ वनेमाः छु पहिला पहिला वर्षया केसय् चाहिँ। अले आः वयाः चाहिँ व स्कुलतय्त नं गभर्नमेन्टया पोलिसी बने जुइ धुंकाः थौंकन्हय् इन्टरभ्यू ग्वला प्रथा धयाः ला दु। तर पनि गुलि मथूपिं पेरेन्ट्सपिसं चाहिँ, ओभरअल आः खनाच्वंगु सिनारियोलय् चाहिँ मथूपिं पेरेन्ट्सपिसं चाहिँ व मस्तय्त आः तक नं इन्ट्रान्स प्रिपरेसनय् यंकाच्वंगु दनि जु। मखु ला, जिमि मचां यक्व ब्वने फत कि यक्व सय्कल कि जक अन स्कुलय् पाये जुइ। जबकि 5000 मनूतय्सं, मस्तय्सं इन्ट्रान्स बियाः जम्मा व स्कुलया क्यापासिटी मस्त कायेगु धइ 200 रुपियाँ। मखु ला, सरी, 200 जना। अले 200 जना। अले आः व 200 जनालय् 4800 मस्त ला फेल जुइ जुल नि अन ला, इपिं ला सक्सेस मजुल नि। मखु ला, उलिमछि मेहनत याना, उलिमछि कुतः याना, पेरेन्ट्सं नं न्हिं न्हिं स्कुलं हानं इन्ट्रान्स सेन्टरय् यंका, हानं छेँय् हया मस्तय्त उलि हे घ्वकेका, उलि हे ब्वंका याइबलय् नं व 4800 जना ला मस्त ला फेल हे जुइ जुल जु। इमिसं ला थःम्हं थःत फेल जु ताय्के लगे जुल। मखु ला, अय्सां नं पेरेन्ट्सपिसं चाहिँ थ्व खँ थुयाच्वंगु मरु, अले इन्स्टिट्युट खोलेपिसं नं थ्व खँ थुयाच्वंगु मरु, वय्कःपिनिगु नं साइड बिजनेस मोटिभ जुइ फु, मखु ला। अय्‌यानाः चाहिँ एकदमै आः तक नं दनि थ्व चिज चाहिँ दनि। तर फर्चुनेटली जिं चाहिँ अप्वः थें टाइम्स इन्टरनेसनल स्कुल चले याना वइबलय् निसें चाहिँ थ्व इन्ट्रान्सया लागि चाहिँ मस्तय्त इन्करेज मयाना, पेरेन्ट्सपिन्त नं इन्करेज मयाना, मखु ला। वय्कःपिसं यानादीगु केस नं एकदमै कम दु का। छम्ह निम्हस्यां जक खः, मेपिसं चाहिँ मखु, तर नेपालय् थौंकन्हय् प्रोग्रेसिभ एजुकेसन धयाः एकदमै बांबांलाःगु स्कुलत वये धुंगु टाइमय् चाहिँ पेरेन्ट्सपिन्सं थुयाः चाहिँ थौंकन्हय् व स्कुलय् यंकीपिसं इन्ट्रान्स प्रिपरेसन नं याइ मखु। अले अन वनीबलय् चाहिँ लेभल टेस्ट थें हे जक जुइ खः छु थौंकन्हय्। बांलाःगु स्कुलतय्सं चाहिँ व 1 घण्टा एक्जामं बच्चा इभ्यालुएट याये मज्यू, मस्त इभ्यालुएट याये मखु, मखु ला। कन्टिन्युअस असेसमेन्ट याः थौंकन्हय् स्कुलतय्सं रिपोर्ट दय्की, व रिपोर्टया आधारय् मस्त काइ छु। तर गुलि स्कुलं चाहिँ अझ नं, गुलि नं ट्रेडिसनल ब्याकग्राउन्ड स्कुलं त अझ नं काइ, मखु ला, गुलि गुलि स्कुलं चाहिँ आः मकाये धुंकल। तर व इन्ट्रान्सय् यानाः मस्तय्त सास्ती याइबलय् चाहिँ व मचाया ब्रेन डेभलपमेन्टंसें कयाः व मचाया ओभरअल डेभलपमेन्टय् छु असर जुइ ले सा, मखु ला, आः ला तुरुन्त जुइ मखु। 14-15 वर्ष लिपा ला व मचां जि युकेजी ब्वनाबलय् थथे याना, जि ब्वनागु थें जि फेल जू धयागु खँनिसें कयाः उया माइन्डय् चाहिँ पढाइ धयागु गुलि तक थाकु धयाः ला वं फिल याइ नि त, माइन्डं ला, दिमागं ला थ्व पढाइ धयागु चिज ला एकदमै थाकु धयाः अबलय् व दिमागं हे रिड याइ जु। व मचायात न्ह्याबलें पढाइ धयागु थाकु, थाकु, थाकु जुयावनी। अले 14-15 वर्ष लिपा वयाः चाहिँ व मचायाके चाहिँ व दक्वं चिजपिनिगु प्रति फ्रस्ट्रेसन, मखु ला, पढाइ प्रति अथि, अले ड्रप आउट यावनीगु केस त जुयावनीगु खः छु। तर आः थ्व थ्व चिजय् चाहिँ नेपालय् झीसं चाहिँ भतिचा पेरेन्टिङ एजुकेसनयात चाहिँ न्ह्यःने यंकेमाः, गभर्नमेन्टं चाहिँ आः एकदमै यानाच्वंगु दु का, प्राइभेट स्कुलतय्सं नं यानाच्वंगु दु, हजुर। जिं छिगु खँ न्यनेबलय् ला झीगु जेनेरेसन फुक्क भिक्टिम थें जुल। झी ला एकदमै खः, भिक्टिम हे। जिं न्हाचः छितः धयादिया नि, व अथे जिं मोन्टेसरी एजुकेसनया पति व 8-10 दिनया कोर्स काइबलय् जितः व मस्त भिक्टिम थें लगे जुल, जिं हे थःमिखाय् ब्वंकाच्वनापिं मस्त हे। उपिं ला भिक्टिम हे खः, छुं हे मरु इमित, मखुला, झीसं स्यनीगु छुं हे मरु, इमिसं ला एकदमै आः व नर्सरीनिसें मस्तय्त स्पेलिङ ग्वके याकल, व मां धाल, अझ गुलि गुलि स्कुलय् ला छेँय् वनाः स्पेलिङ ब्वना वा, स्कुलय् वयाः गेटंनिसें स्पेलिङ न्यनाच्वनीगु स्कुल नं दु का। थौं छं पाँचवटा स्पेलिङ ब्वना वा, अले स्कुल वयाः गेटंनिसें मस्तय्त स्पेलिङ न्यना मवल कि टर्चर, मखुला, ग्याइ, अले मस्त बहनी द्यनी मखु, ब्वनी, अय् केस नं यक्व दु। ओके, आः चाहिँ यक्व यक्व सुभाय् छिं मोन्टेसरी बारे छिं यक्व खँ ल्हाये धुन, मखुला, यक्व खँ चाहिँ छिं सेयर नं यानादिल, यक्व यक्व सुभाय् दु छित। आः छि चाहिँ आः थ्व झीगु ज्याझ्वः नं यक्व ई वने नं धुंकल। आः मेगु छगू अलग्गै छगू झीसं छितः न्यने, व छु ले धायेबलय् चाहिँ छि चाहिँ थ्व विशेष यानाः थ्व स्कुल बाहेक नं मेमेगु नं एक्टिभिटिजय् छि संलग्न जुयाच्वंगु दु। गथे कि Nepal Association of University Women-य् छि चाहिँ मू छ्याञ्जे जुयाः ज्या यानाच्वनादीगु दु। व धइगु छु खः थ्व Nepal Association of University Women धइगु, उकी भतिचा चाहिँ सेयर यानादिसँ। थ्व चाहिँ छगू नन प्रफिट अर्गनाइजेसन खः। 1991 थें च्वं का, जितः ठ्याक्क डेट याद मन्त, अथे वहे खः थें। 1991 चाहिँ व टाइमय् महिलात, मिसापिं, मखुला, मिसापिं चाहिँ ग्रेजुएट जूपिं मिसापिं मिले जुयाः चाहिँ खोले यानातःगु संस्था। व नं एफिलिएसन चाहिँ थ्व स्विजरल्यान्डय् खः हेड अफिस चाहिँ। स्विजरल्यान्डय् हेड अफिस, 60 वटा कन्ट्रिजय् दु थ्व अर्गनाइजेसन। अले उकी छगू नेपालया च्याप्टर चाहिँ झीसं कयातयागु जुल, कयातःगु जुल, जि सिबें पहिलेपिं दिदीपिन्सं कयातयागु दु। अले उकिया नां चाहिँ Nepal Association of University Women धयाः, महिला विश्वविद्यालय संघ धयाः खोले यानातःगु दु। अले व टाइमय् ला आः जुन दिदीपिन्सं थ्व संस्था खोले यानादिल, वय्कःपिं एकदमै लकी धायेमाल, मखुला, ग्रेजुएट आः व 1991 य् ग्रेजुएट जुइधुंकूगु धायेबलय् ला जिमि मांबाःपिं ला व टाइमय् आखः हे ब्वने मखं, मखुला, ब्वने मखं, स्कुलय् वने मखं। वय्कःपिनि एज खः नि सा, स्कुलय् वने मखं, तर वय्कःपिं चाहिँ एकदमै लकी। अले वय्कःपिन्सं चाहिँ झी लकी इनफ, मखुला, थ्व एजुकेसन कायेत, अय् जुयाः चाहिँ झीसं नेपालय् छुं यायेमाः धकाः थ्व संस्था खोले यानाः चाहिँ, अले थ्व संस्था मार्फत चाहिँ दिदीबहिनीपिन्त, वुमन व गर्ल्सया लागि खः खास चाहिँ, मिसा व मिसा मस्तय् लागि चाहिँ ज्या याना वयाच्वंगु दु का। दक्वं आः इमित चाहिँ, आः रिसेन्टली नं झीगु गुलि थासय् चाहिँ, काठमाडौं उपत्यकाभरिले नं झीसं स्वयेबलय् काठमाडौंले दक्वं एजुकेटेड, दक्वस्यां आखः ब्वने खं थें च्वं, मखुला। तर झी थुखे लुबुपाखे, अले थुखे ललितपुरया थेचोले, झी थानकोटया भतिचा दुने दुने जक वनेसातके एकदमै यक्व आखः ब्वने मतःपिं दिदीपिं दु छु, हन। अले वय्कःपिनिगु लागि चाहिँ प्रौढ शिक्षा प्लस निरन्तर शिक्षा धयाः गुलिस्यां चाहिँ स्कुल 1 क्लास जक ब्वने खं, 2 क्लास जक ब्वने खं, अय्‌पिनिगु लागि चाहिँ हानं निरन्तर एजुकेसन न्ह्यागुलिं नं माः थौंकन्हय् धयागु हिसाबं चाहिँ थ्व संस्थां चाहिँ अय् अय् एक्टिभिटिज त याइ। अले वय्कःपिन्त चाहिँ एजुकेसनया नाप नाप निरन्तर शिक्षा बी धुंकाः चाहिँ व उलि हे स्टप यात धायेवं ला, आः उकी छुं नं ज्या मवल, मखुला। उइत निरन्तरता बीगु लागि चाहिँ हानं विभिन्न स्किलफुल ट्रेनिङ त बियाः वय्कःपिं नाप स्वानाच्वनेत बियाः चाहिँ अले वय्कःपिन्त चाहिँ इकोनोमिकली नं इम्पावर यायेगु हिसाबं विभिन्न स्किल ट्रेनिङ त नं बियाच्वंगु दु का थ्व हे संस्थां। अले वहे क्रमय् जि उखुन्हु इन्डिया नं वना वयागु दु। जिं थन फोटो नं सेयर याये टाइम दनि। इन्डियाले चाहिँ थ्व इन्टरनेसनल सेमिनार खः। थुकी चाहिँ जि एज अ प्यानलिस्ट चाहिँ नेपालयात रिप्रेजेन्ट यानागु जुल, सार्क राष्ट्रया पति जुल। अले थुकी चाहिँ सार्क राष्ट्रया हरेक देशयापिं छम्ह छम्ह प्रतिनिधि नं चाहिँ Working Together for Sustainable Future धयाः उके बारे थिम चाहिँ व जुल। अले जिं चाहिँ सस्टेनेबिलिटी इन एजुकेसन धयाः, एजुकेसन जुयाः चाहिँ एजुकेसनय् कयाः थःगु खँ तयागु जुल। अले थुकी चाहिँ मालदिभ्स, जि नेपाल जुल, श्रीलंका, भुटान, इन्डिया, मखुला, अले थन बांलादेश व पाकिस्तान चाहिँ वये मफुत, वय्कःपिनिगु चाहिँ विभिन्न कारणं यानाः अन मथ्यन। थ्व छगू चाहिँ अबलय् पति फोटोज पिं का। त छगू छिगु चाहिँ त युनिभर्सिटी वुमेन्स एसोसिएसन चाहिँ ग्वः कन्ट्री चाहिँ, ग्वः कन्ट्री दु थौंकन्हय् चाहिँ कि मेम्बर्स? 60 वटा कन्ट्रीले दु, 60 वटा कन्ट्रीले दु। अले थ्व चाहिँ एकदमै बांलाःगु पति च्यारिटी अर्गनाइजेसन, भोलन्टियर अर्गनाइजेसन खः। झीसं नं दक्वस्यां भोलन्टियर यानाच्वनागु जुल। अले थुके पति थन छगू इन्फर्मेसन नं जिं बी। थ्व संस्थालय् आबद्ध जुल धाःसा चाहिँ आः ब्याचलर धुंकाः जक जुइ दु। छाय् धाःसा थ्व ग्र्याजुएट वुमन जुल नि। अय्‌जुया चाहिँ ग्र्याजुएट याःपिं महिला मिसापिं नकतिनि ग्र्याजुएट सिधःपिन्सं थुके मेम्बर जुयादिल धाःसा चाहिँ यक्व स्कलरसिपया अपर्च्युनिटिज त विभिन्न देशय् चाहिँ थ्व ग्र्याजुएट वुमन इन्टरनेसनल चाहिँ बियाच्वंगु दु का। उकिया लागि नं झीसं चाहिँ थ्व संस्थायात म्वाका तयागु जुल। यक्व आः वया लिपा नं थ्व थ्व चिजय् चाहिँ दइपति अपर्च्युनिटिज चाहिँ काये फयेक धयाः चाहिँ यानाच्वनागु जुल का थ्व चाहिँ। हस्, यक्व यक्व सुभाय् दु छितः, एकदम सेयर यानादिल। मखु ला, आः चाहिँ छि थ्व झीसं छिं थ्व, झीगु थ्व चाहिँ मार्च लछियंकं चाहिँ थ्व वुमेन्स हिस्ट्री मन्थ धकाः, नेवाः वुमेन्स हिस्ट्री मन्थ धकाः झीसं हनाच्वनागु जुल। उकी चाहिँ, उकी मध्ये छि छम्ह नं दुथ्याःगु जुल थुकी ला। अले झीसं चाहिँ आः थ्व मार्च 31 तारिख तक वनी। उकी मध्ये चाहिँ मार्च 30 तारिख चाहिँ झीगु चाहिँ व छन्हु चाहिँ छगू डिफरेन्ट डे जुइ, छाय् धाःसा वर्ल्ड नेवाः डे धकाः चाहिँ झीसं मार्च महिनाया चाहिँ दकलय् लिपांगु शनिबारयात हना वयाच्वनागु दु। आः थुसी चाहिँ व न्हय्क्वःगु जुइ, व चाहिँ झीसं आः थ्व यानागु वर्ल्ड नेवाः डे धकाः थ्व मार्च 30 तारिखया ला। व चाहिँ सकलसितं थ्व जानकारी नं बियाच्वना। मार्च 30 तारिखया चाहिँ छिकपिन्सं चाहिँ छुं नं छुं चाहिँ छेँ परिवारय् च्वना अथवा चाहिँ संघ संस्था खःसा छि, अर्गनाइजेसन खःसा छुं नं छुं चिचि खःसा तःधंगु हे मखुसा चिकिधंगु ज्याझ्वः यानासां थ्व वर्ल्ड नेवाः डे चाहिँ मार्च 30 तारिखय् हनादिसँ। झी नं थन चाहिँ WDB-लय् छगू तःजिक हनातिनागु दु वर्ल्ड नेवाः डे कुन्हु ला। अले आः चाहिँ झी थ्व WDB मार्फत झी न्यनामि भाजु मय्जुपिन्त छिगु छु थःगु चाहिँ अन्त्यय् चाहिँ छु नुगः खँ प्वंकेगु दःसा प्वंकादिसँ। छुं मेसेज दनिसा धयादिसँ। मेसेज ला व हे खः। थ्व जि एज अ प्रिस्कुल एजुकेटर, मखु ला, प्रिस्कुल एज, मस्तय्‌पति एज धइगु चाहिँ एकदमै क्रिटिकल एज खः, मखु ला। अय् जुया चाहिँ पेरेन्ट्सपिनिगु लागि छगू इनाप चाहिँ स्कुल चुज यायेबलय् चाहिँ बांलाक स्वया, मन्टेसरीया नां जक, लोगो जक स्वया मखु कि, ब्रान्ड जक स्वया मखु कि, अन स्कुलय् भिजिट याना, अन स्कुलय्‌पति वातावरण स्वया, मखु ला, अथवा ब्वंकातःपिं स्कुल, सबभन्दा बेस्ट आइडिया चाहिँ जितः गय् लगे जुल धाःसा ब्वंकातःपिं पेरेन्ट्सपिनि नाप खँ ल्हाना, न्यना, व स्कुलया बारे न्यना जक मस्तय्‌गु लागि स्कुल चुज यानादिल धाःसा बेस्ट जुइ थें लगे जू। अले जिं न्हाचः धयापति खँयात चाहिँ मस्त चाहिँ आः डिफरेन्ट लर्निङ स्टाइलयापिं दइ, मखु ला, छगू इनबर्न उनीहरूसँग इनेट, अब क्यापासिटी, क्षमता ज्वना वइच्वंगु दइ। अय् जुया चाहिँ पेरेन्ट्सत स्पोर्ट्स या, जिमि मचा स्पोर्ट्स हे बांलायेमाः धाइगु मखु कि, मखु ला। पेरेन्ट्स, ए, जि ला म्याथ्सय् एकदमै एक्सपर्ट जि, मखु ला, म्याथ्स ला जिगु लागि एकदम सजिलो, जिमि मचायात नं म्याथ्स हे वयेमाः धाइगु मखु कि, मचायापति इच्छा, मचायापति लर्निङ क्यापासिटी छु दु स्वया चाहिँ मस्तय्‌त सपोर्ट यानादिसँ। कन्हय् वया चाहिँ थौंकन्हय् एकदमै 13-14 वर्ष धुंकाः, टिनेजर धुंकाः मस्त डिप्रेसनय् वंगु केसत, मखु ला, धयागु खँ मन्यंगु, बिहेभियरल प्रब्लमत अन वया चाहिँ थ्व प्रिस्कुलयापति थ्व थ्व कारणं याना चाहिँ लिपा वना थ्यंक चाहिँ व चिज चाहिँ खने दइ वइ खनी छु। जिं नं ब्वना हे स्यू खँ जुल, मखु ला, अले एक्सपेरिमेन्ट नं याना हे स्यू खँ जुल। अय् जुया चाहिँ थ्व थ्व खँत चाहिँ पेरेन्ट्सपिसं आः हे थुइका चाहिँ मस्त नाप डिल यानादिसँ, मस्तय्‌त हुर्के यानादिसँ, अले स्कुल चुज यायेबलय् नं स्वया चुज यानादिसँ धकाः चाहिँ इन्फर्मेसन बी चाहे जुया का जिं चाहिँ। हस्, तसकं बांलाःपति इन्फर्मेसन बियादिल। छितः यक्व यक्व सुभाय् दु। अले स्वकुमि भाजु मय्जुपिं, आः थन झी थ्व ज्याझ्वःया अन्त अन्त थ्यनेधुंकल, अन्त छु, आः ई हे खास चाहिँ अप्वः वनेधुंकल। अय्‌सां झीसं यक्व खँ वय्‌कःयात न्यने मगाःनि। लिपा लिपा नं लिंकातये थ्व, लिपा लिपा नं वय्‌कःयात सःते छुं ई लात धाःसा चाहिँ। मला लिपा लिपा। कन्हय् चाहिँ थथे चाहिँ कन्हय् नं झी चाहिँ थ्व ला डेली ब्रोडकास्ट ला न्हिया न्हिथं तुं ज्याझ्वः जुल। कन्हय् झी चाहिँ कन्हय्‌म्ह पाहां मय्‌जु खः, मय्‌जु लजना मानन्धर खः। वय्‌कः चाहिँ लुमन्ति धाःगु छगू संस्थाया चाहिँ कार्यकारी निर्देशक खः। वय्‌कः नाप झी खँल्हाबल्हा याये जुइ कन्हय्, झी थ्व जुमय् जोइन जुइ ल्वःमंका थिमते। थ्व हे धासें थ्व हे झी पाहां बालरमन वाटिका मन्तेश्वरी प्रिस्कुलया प्रधानाध्यापक प्रिन्सिपल खः मय्‌जु सुवर्ण केशरी महर्जनत यक्व यक्व सुभाय् जुल, थःगु मू वंगु ई बियादिल। यक्व लागि यक्व सुभाय्। छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय्। थन चाहिँ न्यनाच्वनादीपिं, जुमय् झायाच्वंपिं, अले फेसबुकय् लाइभ स्वयाच्वनादीपिन्त। थ्व हे धासें हाकनं छकः होली पुन्हिया लसताय् यक्व यक्व भिंतुना, यक्व यक्व सुभाय्। ज्वजलपा। सुभाय् छितः नं।